कहल जाला कि कलयुग चल रहल बा। आई मिलल जाए कलयुग के कुछ पापियन से। ई हवन मंत्री बद्री प्रसाद। इनकर तारीफ में जितना भी बुराई कल जाए कम बा। खुद तो अनपढ़ बाड़ा लेकिन राज्य के मंत्री बन के न जाने कितना माल डकार गए। ई हवन इनकर साला साहब प्रकाश रंजन। सारा खुदाई एक तरफ, जोरू के भाई एक तरफ। जीजा के मेहरबानी से ई लोगन के जमीन हड़प के वहाँ बिल्डिंग बनावेला। कहे के बिल्डर हवन लेकिन कोनो गैर कानूनी काम ही छोड़ले नहीं खन। सूट बूट पहन के ई हवन हर्षद राणा, मशहूर हवाला ब्रोकर। ऐसे तो मलेशिया में रहेला लेकिन इंडिया से काला पैसा विदेश में भेजल और ओकरा सुरक्षित रखल इनकर मुख्य काम है। इनकरा बेईमानी के धंधा में ईमानदारी पसंद है। और चाहे बद्री प्रसाद होखे या प्रकाश रंजन, हर्षद उस सबके बाप यानी बॉस आ। फिलहाल ये तीनों के नजर 200 एकड़ में फैलल जय जवान हाउसिंग सोसाइटी पे गड़ल बा। ऐसा जमीन जेकरा सरकार देश के जवानन के नाम कैले बिया, लेकिन उ लोग के जमीन के नाम पे एक टुकड़ा भी ना मिलल। कहे कि तीनों कमीना उस जमीन पे उज्ज्वला टाउनशिप बना के बैठल बा। रउआ सोच रहा हो कब कि इतना कुछ हो रहल बा लेकिन कानून कुछ नहीं के करत। कानून कर रहल बा, बखूबी अपन काम कर रहल बा। ये अमीरन के और भी अमीर बनावे के काम कर रहल बा। ये घोटाला के छेड़े से तो मीडिया भी डरा ले, लेकिन 2 चैनल छानबीन शुरू कर देले बा। लड़ाई में लड़त समय हम अपन हाथ खो देनी, एकर बदले में हमके एगो घर मिलल जवन हमार हो के हमार ना भइल। समाचार में दिखावे से हमनी के हमार घर मिली का रहेदा। जय जवान स्कैम के सारी डिटेल्स एंड इन्फॉर्मेशन हम अच्छा तरह से नोट कर ले बानी सर। परसों ऊपर ब्रेकिंग न्यूज होगी हमने के चैनल पे। एनी डाउट सर? वैसे तू काफी मेहनत कैले बड़ू, बाकी तो हर मेहनत पे श्रीमान पानी फेर दे। हाँ? हर बार की तरह तोहारी ब्रेकिंग न्यूज हमने खातिर शॉकिंग न्यूज बन जाई। ए बार कोनो अच्छा न्यूज लेके आई है वरना झीन आई है। थैंक्स। हेलो के बच्चा हमार बात ध्यान से सुना। चैनल 6 वाला तोहर पूरा कुंडली खोले पर तुलल बाड़े, बस सकस्ता बचला। पूरा लगी पकड़ो के। अबे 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 गाड़ी निकाल। अभी ब्रेकिंग न्यूज हमार बा तो कुछ न कर सकबो श्रीमान। श्रीमान प्रकाश रंजन के आदमी हमार पीछा करता रहे, हमार जान खतरा में बा। डोंट वेरी, तू कहाँ बाड़ू? हमके पता नहीं के चलत कि हम कहाँ बानी। कॉल डिस्कनेक्ट करो, हम तोरा वीडियो कॉल लगावा तानी। हमरा अपन आसपास के लोकेशन बतावा। रवीना झुक जा। झुक जा। झुक जा। हेलो, अपन स्कूटी छोड़ के पास के कॉलोनी में चल जा। पूरा पकड़ा। अब ओहिजा से दहिने मुड़ जा। अब बाएं मुड़ जा जल्दी। ओहिजा पास में ही चंदा नगर स्टेशन बा। लोकल ट्रेन 2 मिनट में प्लेटफॉर्म पे आई, पकड़ ला। हाँ बोला। वो चैनल वाली हमने के झांसा देके चंदा नगर रेलवे स्टेशन से लोकल ट्रेन में चढ़ गई। अगले स्टेशन पर ओके पकड़े के बाद बुझला। इतना सब पता बात होकर चेहरा तो बताओ। चल जल्दी बताओ कहाँ पहन ले भी आए। हाथ में कैमरा और ब्लू जैकेट पहन ले भी आ। भाई हाँ ब्लू जैकेट वाली। वो लोग यहाँ पे आगे बाड़े। मोबाइल के कैमरा सोकनी के शूट कर ला। अपन जैकेट उतार के अपन कमर पे बांध ला। कैमरा कहर बा। भाई एक बैग चेक करल जा। एकरा पास कैमरा ना बा भाई। पूरा हेल्प पकड़ो उसे।
श्रीमान वो लोग हमके देख ले ले। कहाँ गए लू? उस तरफ। अब हम क्या करी? पास में ही बसंत के गैरेज बाबूजी चल जा। कौन है रे? शेर के मुंह में हाथ डालत वाले तो जानते हैं बदरे के आदमी बानी। मार खाए खातिर बायोडाटा देवे के का जरूरत अपने बा? इलाके में मरल चाहत ले का दम बा तो हमरा इलाके में आ। अरे सारा इंडिया हमार है, जहाँ चाह कुकुर जैसन मार सकीला। तू खाली अपन इलाका बताओ, बोल कहाँ है? आरा, बक्सर, छपरा, गोपालगंज, सिवान, हाजीपुर, सीतामढ़ी, समस्तीपुर, गाजीपुर, बलिया, मऊ, गोरखपुर, बोल कहाँ बेगवा बोल। तू बताओ, तोरा घर में घुस के तोके ठोकब, ऐसन मारब की दिमाग दिल में घुस जाई और दिल घुटना में और घुटना कबर में घुस जाई। बिना टिकट सीधे ऊपर, मारे में कौनो समझौता ना। लड़की मिल गई का? लड़की ना मिले लेकिन टर्मिनेटर मिल गई। के हरे वो? श्रीमान नारायण, जर्नलिस्ट। चिल्लात काहे बड़े? भौंके वाला कुत्ता हमरा पसंद नहीं खे। हमरा खाली कलम चलावे ही ना, बंदूक चलावे भी आवेला। फौजी देश के रक्षा खातिर अपन जान के बाजी लगावेले और तू उनकर जमीन पे कब्जा करके बैठ गए। अगला बेर तो जमीन पे दिखले तो ओहिजे गाड़ दे। चिप दो। ना देव हम ये हमारा। चुपचाप वो चिप निकालो। देखा स्वप्निका, श्रीमान के पता चल गई ना। तो वो का कर ली है? हाँ बोला। का कहले रहली रहुआ? श्रीमान अगर ब्रेकिंग न्यूज चलाई तो हमारे खाते शॉकिंग न्यूज हो जाए। अब उल्टा हो गई। हो ही ना सकेला। अगर कैमरा के चिप हमरा लगे बा। थैंक यू। ए का रे? ए तरह हमके घूर कर रहल बाड़ा? का कर लेबो? तू हमरा लगे जोर जबरदस्ती देखल चाहबू? केहू बा? केहू बा? हेल्प! हमरा के बुलबलू? प्लीज केहू हमार मदद करा। प्रॉब्लम का बा बेबी? अच्छा तो तू प्रॉब्लम बा। अकेली लड़की के देख के चांस पे डांस करता। बात ना करा भाई, हाथ चलावा। लड़की के इज्जत बचावे खातिर यहाँ एक ना दूगो मर्द बाड़े, पर तोहरा खातिर तो हम ही काफी बाड़ी। भाई रोड चेंज स्टम्प लेकर बैंड बजा देते थोड़ा सब्र रख छोटे। थैंक्स भैया। तू ना होता तो हमार का होत। नो मेंशन नो मेंशन। ई तो गइल काम से। ये तो के भाई काला। तू सही सुन लगा। रउआ हमके भाई कहनी, जान दे के भाईजान ना बना के हमके एक करता। 1 मिनट जीजा जी, आपके जौन करे के बाद करी, हम जात बानी। ओके बान। कहां जा रहल बाड़ा? राखी पे मिलब। का बे? तो के लगत हम डर जाइब। तोहरा ऊपर वुमन हरिशमेंट के केस करब, फिर अगला 3 साल तक तू जेल के रोड नितोड़बा। पुलिस कंप्लेन करबो, डीसीपी से बात करवाई। लगावा फोन लगावा, नंबर निके का हम नंबर देवा तानी 9989 9989। देखा फुलझरी, अगर प्यार से उ चिप हमरा के दे देबू तो तुहार चिप में शॉर्ट सर्किट ना होगी। ए, अगर हमार और करीब आई बना तो? अरे बाप रे, यहाँ खा की एम्बेसडर कार के हेडलाइट बंद कर। आज के सब कार्यक्रम कैंसिल। ब्रेकिंग न्यूज आ रहल बा। सर ई न्यूज दिखाइला के बाद हो सकेला धमकी भरल फोन आवे, ओह। काहे ना हम पुलिस से सुरक्षा ले ले। राइट। एसीपी के फोन करा, एड के रेट डबल कर दा। ओके सर। ओके ओके सर। एसीपी हेलो, हम चैनल 6 के सीईओ तिवारी बोला तानी। एक्चुअली हम जल्द ही हिट लिस्ट में आवे वाला बानी, तो हमरा के सिक्योरिटी चाहिए। राइट, ब्लैक कैट कमांडो सिक्योरिटी। केकरा से खतरा बरुआ के? बद्री प्रसाद, प्रकाश रंजन और हर्षद राणे। राइट, रउआ फॉरेन सिक्योरिटी अरेंज करी। कॉन्ग्रेचुलेशंस।
हमनी के चैनल खातिर हाई सिक्योरिटी अरेंज कर ले बानी। चिप कहाँ बा? ब्रेकिंग न्यूज चलावे के बाद। सर ब्रेकिंग न्यूज तो चालू हो चुकल बा। चिप अभी एकरे लगे बा, ब्रेकिंग न्यूज कैसे चल सकेला पगली? सर ब्रेकिंग न्यूज आ रहल बा लेकिन हाँ? हमनी के चैनल पे ना। जय जवान स्कैम पूरे राज्य में हलचल मचा के रख देले बा। कहल जा रहल बा कि एहमे मंत्री बद्री प्रसाद और उनकर कुछ आदमीन के हाथ बा। अरबों के एह स्कैम से राजनीति में हलचल पैदा हो गइल बा। अपोजिशन पार्टी मंत्री बद्री सॉरी प्रसाद सर, के इस्तीफा की हम मांग चिप के कर चुरा के अपना पर्सनल लॉकर में छुपौले रहली, फिर भी श्रीमान ले गईल। सर एसीपी के फोन। तिवारी बोला तानी। राउत सुरक्षा के इंतजाम हम कर देले बानी। और कोनो सेवा? जरूरत नहीं खे। बद्री प्रसाद, प्रकाश रंजन, इन सबे के संगे अभी अभी हमार समझौता हो गइल बा। सर हम बाकी प्रोग्राम कैंसिल कर देनी, अब का दिखावल जाए? फल के चिंता मत कर वत्स, तू सिर्फ कर्म करल जा। कर्मण्येवाधिकारस्ते माँ फलेषु कदाचन। चैनल 6 के CEO तिवारी आज से सूट बूट के त्याग के भगवा कपड़ा पहिर के घंटी बजावत हिमालय के ओर 1-2 के 4 हो जाई। अगला महीना से तोहार सैलरी 10,000 रुपया बढ़ा रहल बानी। आंख पे ककड़ी रख के घर में सूत चाहिए। केहू के रिकमेंडेशन लावे के गलती मत करिया, राइट? जय जवान हाउसिंग सोसाइटी स्कैम के एक्सपोज कैले बानी हमार चहेते जर्नलिस्ट श्रीमन नारायण। जय जवान हाउसिंग सोसाइटी स्कैम में राज्य के मिनिस्टर बद्री प्रसाद और उनका साला प्रकाश रंजन और मशहूर हवाला ब्रोकर हर्षद राणा शामिल बाड़े और इनकरा के एक्सपोज कैले बाड़े G24। सरकार हाउसिंग डिपार्टमेंट के जमीन फिर से फौजियन के सौंपे के आदेश देले बाड़े और मिनिस्टर बद्री प्रसाद के मिनिस्ट्री और पार्टी दोनों से निकाल दिले बाड़े। जब हमारा के हड़कावत रहते का करते रहते? तू कौड़ी के पत्रकार प्रकाश रंजन के मारे के बात कर रहे हैं? का रे ठोक काहे न देले ओकरा के वही वक्त? पूरा उज्ज्वला टाउनशिप उठा के मिलिट्री वाला के दे देलस। मरला के बाद भी घूर रहल बड़े। पहले ही हमार टेंशन कम रहेगा, जेते हमार जान लेवे पे तुलल बड़े। श्रीमान नारायण हमनी के बर्बाद करके छोड़ देले बा। शांत रह। हर्षद भाई के फोन पर मलेशिया से बोला। हर्षद भाई प्रकाश के तनी ठंडा करा। तू तो जाने लगो कितना शॉर्ट टेम्पर है। अभी सोडा जैसा उछला था, बाद में ठंडा भी हो जायू। फोन दा ओकरा के। इला हर्षद भाई बात करिए, कान पे लगाओ। हर्षद भाई उस कि हमने के छोड़े वाला 24 घंटा के अंदर कर मौत की खबर रहुआ बस पहुंच जाए। जल्दबाजी में कोनो बेवकूफी बात कर बैठिया। उस श्रीमन कोनो मामूली आदमी ना लगाता। हमनी ओके मार ना सकेनी, ना ही ओकरा पकड़ सकेनी। ओकरा खत्म करे खातिर कोनो और षड्यंत्र रचे के होखी, दिमाग खर्च करे के होखी, जो तोहरा लगे नहीं खे। फोन रखा। झाड़ रहल बा हमके। इला किस्मत में बा लेढ़ा तक कहाँ से मिली पेड़ा। अब जल्दी से पंडित को बुलाओ। ए सीनियर जूनियर पंडित को लेके आओ जल्दी। जजमान कोनो काम बा? ना कबड्डी खेले के रहे। का भेल जजमान? मंत्री पद गई, पैसा चल गई, रुतबा खत्म हो गई। एगो ऐसन फाड़ू हवन करत जेकरा से हम राज्य के झकास मंत्री बन जी और सबके खून चूसी। ये हमार बाप के भी पनौती पहले ओकरा शांत करना तो तू लोग शांत हो जाइबा। हमनी दुनिया भर में फेमस बानी यज्ञ करे खातिर और ये हमनी से श्राद्ध करवा रहल बा। ईश्वर राव और पिताजी के आत्मा के शांति देवे। अबे पंडित 5 साल हो गई, लेकिन हमनी के लगावल भोग के देखल तो दूर कोनो कौवा खाहू ना आवे। लोटा भर भर के पाप के लिए बड़ा तका होई। का कहले? आओ का बाना कि सब कौवा लोग जिम में बड़ा ना डाइटिंग पर। हमरा उ सब नहीं पता। हम बस इतना चाहता नहीं कि हमार लगावल भोग के कौवा खास और हमार पनौती उतर जाए। कौवा आ रहुआ रह दी जजमान। गुरुजी रहुआ कौवा के बुलाई। कम कौवा के आवाहनम। आजा कौवा लोग खाला, इनकर बनौती उतार दा। देखला कौवा भाग गेलन। हमरा लगा था इनकर फाटल आवाज सुन के कौवा सब डरा गेलन सन। रहुआ माल ढीला करी, कौवा के हम बुला देता नहीं। ओम कौवा बुलाओ स्वाहा, कौवा बुलाओ स्वाहा। चिकन जजमान जैसन हम कह रहल बानी वैसन करी। रहुआ आंख बंद करके अपन पिताजी की आत्मा के शांति खातिर प्रार्थना करी। आई गुरुजी। अरे पिंड के बीच में का रख देला तू? चिकन गुरुजी। चिकन? अरे बाप रे। दिमाग पे जोर मत डालिए। कौवा आवा आवा। आँख खोलनी कौवा आ गई। व्हाट एन आइडिया गुरुजी। अबे जूनियर पंडित सुन, हमनी के कौवा के बुलावनी जाए, एक गिद्ध आके खाना काहे ले गई? अरे ऊंचा लोग ऊंचा पसंद।
का बात बा, आज 5 साल के इंतजार के बाद हमार बाप के आत्मा के शांति मिल गई। ए चक्कर में दुबरा गई हम। अरे सुना सुना, इनका 1100 ना पूरा 11,000 के दक्षिणा दो। जा दक्षिणा दे दो। जीजा जी, श्राद्ध के खाना कौवा के जगह गिद्ध लेके गई हा। कुछ कहीं आज के दिन बहुत मंगल बा। आई, इस साल के इलेक्शन रहुआ ही जीता। गुरुजी, राउर कपार पे कितना कर्जा बा? लगभग 20,000। हमरो उतने चुकावे के बा। अगर पैसे चुकौला के बाद कुछ पैसा बच जाए, ओकरा खातिर हमारे पास प्लान बा। आई हमारे संगे दिखावा तनी। सही कहला बद्री प्रसाद जी। राउर अपन मिनिस्ट्री के वापस पावल चाहता नहीं कि ना? हमार गुरुजी से अगर रहुआ हवन करवा लिए तो राउर मिनिस्ट्री रहुआ के मिल जाई। मंत्री पद खातिर हवन? अरे छोड़, तुम हवन कर दे बस। लेकिन एकरे में 50,000 के खर्चा अरे बा। पैसा तो पेड़ पे लागेला, वोट तो बाना, का जाने हम हवने से जीत जाई। तोहरा ऊपर से सारा केस हट जाए तो आर मंत्री के कुर्सी फिर से मिल जाए। जजमान, हवन के कार्यक्रम पूरा हो गई। हमनी के दक्षिणा मिल जाए तब। अरे गर्मा गर्म बंडल दे। नमस्कार। अब मुलाकात मिनिस्टर बनला के बाद होगी। अब इनकरा सीएम बनला खातिर हवन कइल जाई। हाँ। रुक जाए पंडित जी। लागत और दक्षिण भेटाई। तू घरे तभी जा सकेला जब जीजा जी इलेक्शन जीत जाई है। और अगर हरला तो सीधे ऊपर। अब का कही जाए जूनियर, अगर उम्र भरे जा रहा तो हमनी के मेहरारू दूसर शादी कर ली है। रहुआ टेंशन मत ली, हम एजा से निकले के रास्ता निकाल ले। हम एक से एक आइडिया जो तुम्हारा आइडिया से ये हालत भइल बा। श्रीमान बेटा, आज तो तू कमाल कर दिला। आज तोरा वजह से हम फौजन के आपन जमीन वापस मिल गई। कल तक के लोग खाली श्रीमन के नाम सुन ले रहलन और आज देख भी लेलन। तू हमारा न्यूज चैनल से जुड़ल बाड़ा, ये हमरा खातिर गर्व के बात बा। तोहरा के खुशखबरी देता नहीं, अब से तू पद्म भूषण कैलाश नारायण के बेटा कहलाई बा। पिता के सफलता बेटा के मुबारक हो। भूषण अभी अभी हमरा के बात के खबर मिलल बा। एह साल के पद्म भूषण अवार्ड्स में तुम्हार पिताजी के नाम भी शामिल बा। साझे तक ऑफिशियल अनाउंसमेंट हो जाये। थैंक यू सर, हमरा अभी कभी जाए को होगी। कहाँ जाए? ये खुशखबरी हम अपन बाबूजी के साथे बांटब। ओके, गो अहेड। ये सब का हो रहल बा? ये सजावटी तैयारी केकरा खातिर? बाबूजी, हमके नहीं पता, रहुआ भैया से पूछ ली, हमके बहुत सारा काम बा। ए गोपी, अरे तू तो बतावा, घर में सजावट केकरा खातिर हो रहल बा? अरे अंकल, पहले से ही दिमाग में बहुत टेंशन बा। ना चीज के अंकल, श्री कृष्ण भगवान अर्जुन के भगवत गीता सुनौले रहले ना, फिर सारा दुनिया के पता कैसे चलल? तबो पायरेसी होकत रहल। बुढ़बा कहीं के कुछ बोलेला। श्रीमान बाबूजी, ये नया कपड़ा पहन ली। ये नया कपड़ा केकरा खातिर? ना ता दशहरा बा ना ता दिवाली बा। बतावा तनी, पहले ही नया कपड़ा पहन ली। जल्दी करी, अरे जल्दी बताइबा। करी, जाई जाई पहन ली। अरे जाई। अरे कम से कम तू तो बतावा, ना तो हार जन्मदिन बा ना हमार। ये सब कौना खुशी में? आज के दिन बहुते खास बा। आज रउआ ना के माई। अगर रउआ के बता देब ना तो ई भड़की। श्रीमान, टाइम हो गइल बा, टीवी ऑन करा ना। हाँ। आज ही देश के एक महान शख्सियत कैलाश नारायण खातिर एक बड़ा दिन बा। महबूब नगर में पलल बढ़ल कैलाश नारायण के जन्म एक जमींदार परिवार में भइल रहल। वो किसान के हक खातिर लड़ाई लड़ले, उनका दुख उनकर तकलीफ के आपन समझल। वो उनका लीडर बन के खड़ा हो गई। अपन संपत्ति और जमीन बेच के कोल्ड स्टोरेज खरीद ले। गांधी जी हमेशा कहत रहले कि किसान ही देश के दिल बाड़े और उनका जमीन ई देश के धड़कन। ऐसा नहीं बाड़े हमार कैलाश नारायण, जिनकरा के सरकार पद्म भूषण से सम्मानित कर रहल बाड़े। बेटा, पद्म भूषण मिले के खुशी तबाही और सही पूछा तब जब हमरा किसान के सम्मान मिलेला, तब जाके हमरा के सच्चा खुशी मिलेला। हाँ पता बा, रउआ के किसानन के देखकर खुशी मिलल और ई नालायक के लोगन के मारामारी कई के न्याय दिलावे में। वैसे माई, तू हमरा बदनाम करे का मौका काहे खोजेलू? टीवी पर तहरा कारनामा देख के रातन के नींद नहीं आवेला। ऐसने काम काहे करेला जे हमें जान के खतरा बा? यही से हमरा के बीपी बा। आंटी, अपन बेटा के शादी करा दा, सब टेंशन दूर हो जाई। फिर बीबी के पीछे ही घूमत रही हैं, लड़ाई झगड़ा करके टाइम ही ना मिली। भैया, श्रीमन के शादी के बारे में का सोच ले बानी? हमरा का सोचे के बा? अगर ये हाँ कह दे तब सगाई करा देता नहीं। अरे सगाई कैसे कर ली बाबूजी? ओकरा खातिर लड़की चाहिए। अरे भानु, तोहार कोनो अच्छी सहेली होके तो बतावा। हाँ हाँ, क्यों नहीं? तू एक मिनट तनी साइड में आवा तब के बताओ। तुम्हारी इरादा तो नेक बाना। जब सामने इतना हसीन लड़की भी आ तो हमारे फ्रेंड्स के कहाँ जा डलबा तू? जान ले ले। ई है शीला। हेलो, हाय। और ई है उनकर जवानी। हाय, फोटो हमके भी दिखावा ना, हमके भी सुनीता। दिखावा ना, हमके भी दिखावा ना। इनकर रास लीला होके से पहले जल्दी से कुछ करे के होगी। तो के भानु, पता बा? तुम्हार पति के नाम का बा? तो के नहीं के पता का? श्रीमान। श्रीमान ना श्री कृष्णा कहा। ई का लिया लहा, खाली ठंडा, गरम ना मिलल हा। नरम गरम सब मिक्स बा। श्रीमान
श्रीमान तो होगा गोवा ट्रिप याद बा? हाँ? कितना मस्ती बही ना, रहे, ना, ना। कितना मजा आयल अरे रहे। बतावा ना ताकि हमार बोरिंग हस्बैंड भी रोमांटिक हो जाए। अब तो हमके भी जाने के बाद बतावा बतावा। का कर लेबू जनला के बाद? अरे बताओत बानी हमनी के गोवा गए रहनी जा, सब लइका लेकी वहाँ हमनी के रात भर पार्टी कहनी जा और ई भाई साहेब 5-6 को बियर में आउट हो गई नी। अरे नहीं जगला, इनके 5 तो गो बियर तनी पी को के होश ले। ना रहे, हमनी के इहो याद ना रहे कि कवो रूम के कर हा। अरे। आधी रात का जब हम उठनी तब हम ई मैडम को खोजत रहनी ता ई अपन रूम से गायब रहली। तब हम एक रूम का दरवाजा खोल के देखे लगनी तो उन्हीं लोग के पता बा ई कहाँ मिलेली? अरे, श्रीमान के रूम में। अरे बाप रे। काका अरे बहिन चुप रहा, इधर हमारे श्रीमान ने भीतर कुछ ना बताइए। बोल रहे। श्रीमान कुछ कैले तो ना होखी है ना? अच्छा बाना जानकार पति मिलत बा। 5 बोतल पिए के बाद उ का कैले होखी? दिमाग से शक के कीड़ा निकाले के एक तरीका बा। उनका 5 बोतल पिया दा, ओकरा बाद उहे हरकत करी हन जौन उ गोवा में केले रहलन। एक काम करा, अब भी जा और 5 बोतल लेके आ। बैठा ना जानू। अरे इस सब बोतल एजा काहे रखल बा? का हो गइल बा तोरा? तोहरा खातिर हमनी के सगाई के खुशी में गोवा में भी तो तू जम के पीले रहला ना। हाँ? क्वेश्चन पेपर लीक हो गई, अब तो ही पास हो गई। पिया ना सोना। अब तू प्यार से कहत रहू त पीले बता नहीं। एक ही बोतल में एक्सप्रेशन चेंज। ऐसे मत देखो ना, कुछ कुछ हो खेला। इला दूसर का बोतल। अरे पगली कुछ कुछ होगी तबे तो बहुत कुछ होगी। ठरकी अभी से शुरू हो गई। ब्यूटी। हमार तो खाली कमर दिखल बा, उ चुड़ैल तो सब कुछ दिखैले होकी। अभी से तो आउट ऑफ कंट्रोल हो रहल बा, गोवा में तो हद पार कर देले होकी। जब गाड़ी टॉप गियर में होके तब ब्रेक ना लगेला, दुर्घटना हो जाला। अरे रे ये तो 9 महीना खातिर गई। ये सब तू का कहा तेरा? हम गर्जे वाला ना बरसे वाला शेर है। दरवाजा काहे बंद कइला? ये सब गलत बा। ये सुने सुनावे के टाइम नहीं है। तू बागी के ताला खोल दा, मुंह के ताला बंद करा। अरे रुक जा। जानू। छोड़ा हमके, छोड़ा। श्रीमान बच गई। 5 बोतल पिए के बाद तो सूत गई। एकर मतलब कि गोवा में भी कुछ ना भइल होकी। यस। अरे बाप रे। माननीय मेहमानन के हमार नमस्कार। सबसे पहले हम आदरणीय एग्रीकल्चर मिनिस्टर जनार्दन यादव के सम्मान करे खातिर उनका स्टेज पे बुलावल चाहब। आईजी मिस्टर मार्कंड, प्रीमियर बैंक जनरल मैनेजर राजन अय्यर, डॉक्टर श्रीकांत प्रसाद। हम सब यहाँ इकट्ठा भेल बानी, ये देख के हमरा बहुत खुशी होता। आज के इस सभा एगो महान सोच के शुरुआत होके के चाहिए। किसान दिन रात मेहनत कई के पूरा दुनिया के पेट भरेला, बाकी आपन पेट पाले खातिर ओके 2 कौड़ी के काम शहर में जाके करे के पड़ेला। कहल जाला आत्महत्या के सबसे बड़ा गुनाह होखेला, बाकी आज यह गुनाह हमार किसान भाई करे पर मजबूर हो गए बाड़न। एह बारे में आज तक कभी केहू सोचले बा कि उनकर का तकलीफ बा? केहू उनकर आंसू पोंछले बा? उनके सर पर दुख के पहाड़ बा। किसान है देश के गौरव बा और हमेशा रही। और जब हम किसान के गौरव खातिर लड़नी तो पद्मश्री पकड़ा देलन। हर रोज हमनी मंदिर मस्जिद जाके ना जाने कितना पैसा दान करेनी, तो का हमनी अपन किसान भाइयन खातिर 100 रुपया भी ना दे सकेनी? उनकर उन्नति खातिर बूंद बूंद से सागर भरेला। अगर लाखों लोग आगे अइहन तो किसानन खातिर करोड़ों रुपया जमा हो सकेला। रउआ से, इनसे, यहाँ बैठल हर इंसान से हम सब से हाथ जोड़ के निवेदन कर रहल बानी कि ये जय किसान योजना में दिल खोल के सहयोग दी। रउआ सबके सहयोग रही तो हमार किसान मजबूत होगी। बड़का भैया राउरी जय किसान योजना में हम अपना तरफ से 100 रुपया देके शुरुआत करत बानी। राउर ट्रस्ट खातिर हम 10,000 रुपया के चेक देहल चाहता नहीं, हमरा तरफ से प्लीज रख ली। नमस्कार, हम 2 शब्द कहल चाहत बानी। सब लोगन के हमार नमस्कार। प्रीमियर बैंक के ओरी से हम 25 लाख रुपया दिहल चाहत बानी और साथे ही हम हर किसान के बिना ब्याज के लोन देवे के कोशिश करब। हमार तरफ से ही 1 लाख रुपए के चेक स्वीकार करी। और हाँ, ई गरीब किसानन और उनकर परिवार वालन के हम अपन हॉस्पिटल में मुफ्त इलाज करवाई।
बहुत बहुत धन्यवाद। कैलाश नारायण जी, आपके ट्रस्ट के खातिर सरकार की तरफ से जितना बन पाए उतना हम करब, ये हमारा आपसे वादा है। कैलाश नारायण के एक बार कहला भर से ही लोग अपन सब कुछ देहल शुरू कर देहलन। गरीब होके चाहे अमीर, सब केहू किसान के भलाई के बारे में सोचे लागल। ई घर में सब केहू एक्टिंग में नंबर 1 बा। हमरा के सब केहू उल्लू बनावे के ठान ले बा। केहू हमार बात नहीं खे सुनत। राउर छोड़ी, हमार भी केहू ना सुनेला। हम बानी के तू चल जा यहाँ से जा। बाप तो बाप, बेटा उखा के भी बाप बा। सासू माँ, तू ता चुप ही रहा। देखी तहरा वजह से हमार डोसा जल गइल बा। एक बार नहीं 1000 बार कहनी हा कि अब तू बच्चा नहीं खू, तोहार सगाई हो गइल बा। ई कैमरा माइक लाई के मत घुमा, अपना बाबूजी के काम में हाथ बटावा। पर हमार सुनी तब ना, टीवी देखत ही टेंशन आवेला। का मामला में हम रउआ के पूरा सपोर्ट करतानी, बस यह गुस्सा रउआ बरकरार रखब। या तो ई घर में ऊ रही या हम रहब। श्रीमान कहाँ भाड़ा, बाहर आवा। राउर ये तेवर ससुर जी में कैसे चल गए? हाँ? का भाई? चुप करा, या तो तू ये घर में रहा या तो हम रहा। डायलॉग भी सेम बोला तरन। सेम टू सेम। आज से तू काम पर ना जाइबा। लेकिन भाई का लोगन के न्याय दिया के चक्कर में आजकल तू बहुत झगड़ा कर रहा बड़ा। तू कानून अपना हाथ में लेबा। का बाना जवान लड़ीबा। आज के बाद तू काम पर ना जाइबा, घर में रहबा। हमरा से पूछले बिना तू एक घर से बाहर कदम भी ना रखबा। ये हो का गइल आपके जवान बेटे पे केहू ऐसे चिल्लाला, ये शोभा देत बा। अपन बेटा से कहा कि काम पर जाए की जरूरत नहीं के घर में बैठे। आप तो अपन पूरा जायदाद किसानन में बांट देला, अपन बेटा खातिर कुछो न रखला। अब का चाहता ला, नौकरी छोड़ के ये रोड पे आ चुप जाए? रहा, अगर ये काम पर गए तो हम घर छोड़ दे। अगर ये काम पे ना जाए तो हम घर छोड़ दे। बेटा का शादी होखे वाला बा, घर में होखे वाली बहू बिया, बेटे से पेश आवे का ई तरीका बा? अपन ससुर के देखत लो। ऐसे रउआ इतना चिल्लात काहे बानी? काहे से कि हम चाहतानी वो काम पर जाए। तो पहले का चाहत रहनी? क्यों काम पर ना जाए? अरे बाप तू बनावलन जल गइल ढोसा। बाबूजी रोवा था डराइए देले रही। अरे तुहार माई के गुस्सा था 7वां आसमान पर पहुंच गई रहे। यही से जानबूझ के हमरा की नाटक करे पड़ा। का बात बा बेटा, हम ना जाने कितना लोग के मदद करत रहनी। ही कोनो महान काम नहीं खे, बाकी तू लोगन के अन्याय और धोखाधड़ी से बचावेला ई महान काम बा। हे पिता, अपनी बेटा के बिना सचमुच बहुत अधूरा बा। बेटा होके था बस तोहरा जैसन। आई एम प्राउड ऑफ यू माय सन। जियत रहा। चला तनी। पूरब होके चाहे पश्चिम, उत्तर होके चाहे दक्षिण, हर तरफ से किसान जनधन योजना खातिर पैसा बरसे लागल। सब केहू दिल खोल के पैसा देवे लागल। जहाँ भी कैलाश नारायण बात करे गईलन, ऊ जगह लोगन के दिल में किसानन के प्रति दया भाव उमड़े लागल और ऊ ई योजना के हिस्सा बन गईलन। इनकर लगन और मेहनत के देख के लागेला जैसे देश में इनकर जैसन ना केहू समाज सेवी रहे न होई। जय किसान ट्रस्ट पर पैसा की बरसात होत बा। यस प्रकाश रंजन अपन किलर पब में गैर कानूनी ड्रग्स के धंधा चला रहल बा। हमके अभी खबर मिलल बा, हम ओकर पर्दाफाश करके सैलरी और 20,000 रुपए बढ़ा देता नहीं, फोन रखा। सर डोंट इरिटेट मी। अब तू यहाँ पर का कर रहल बाड़ो? का भाई, तू तो ऐसे चिढ़त रू जैसे हम तोहरे गैरेज में गाड़ी लगा देले। हमारे गैरेज में पार्क करके तो देख। अब तू यहाँ का कर रहल बाड़े? हीरो समझे लगा अपना आप के? इतना भड़कत काहे बड़? का कर ले बेरे तू? अबे हाँ बे, कुछ ज्यादा ही होशियारी दिखा रहल बाड़ो। अगर फिर से लफुआ जैसन बात केले ना, टाइसन बोल बचन सुनाइम के शर्म से पानी पानी हो जेबे। एक मिनट बिना रुकवे। अपन शकल देखले बड़ू का? ड्रग रैकेट के एक्सपोज करबू तू? हलवा का जाके कोनो बच्चा के बर्थडे पार्टी के कवर करा तू। तू जाना अपन चैनल पर मिडनाइट मसाला होस्ट करे। यहाँ पहले हम आइल रहनी, इससे पहले हम कवर करब। कहाई गांव के खटारा बस के सीट पर लोग रुमाल रख के ही चिल्ला ले, ये हमार सीट है। एक गंवार जाके पहले अपन दिमाग की इलाज कराओ। साउथ पिक्चर के हीरो दिमाग तू मत चलाओ। पकड़ा पकड़ा, भागे ना पावे।
भाई आवाज नहीं के आवाज। का रे हमके लिफ्ट देवे खातिर बैठल बाड़ा का? थैंक्स। बहन जी जिला हॉस्पिटल का रास्ता केहर से जाए के बा? धन्यवाद बहन जी, चलत बानी। ए तरह के काम कैला से पहले जोखिम के बारे में सोचे के चाहिए। टेक केयर। हाँ, कोनो तमीज ममीज बाकी ना? एक हॉट लड़की के हुआ ऐसे छोड़ के जाएगा? हेलो हेलो भैया, श्रीमान हमनी सबके पोल खोल दी, ओकरा लगे सबके फोटो बा। ए, अभी अभी हम तोरा घरे छोड़ ले रही, तू एजा कैसे आ गेलू? भीतर चल के बात करी। हमार घर के आसपास पब के गुंडा बाइक पर चक्कर काट रहल बड़े, हमके डर लगत त हमें एजा चलाई नी अपन सुरक्षा खातिर। कौनो जबरदस्ती बाका? इतना गुस्सा काहे हो रहल बड़? जैसे वॉचमैन बिल्डिंग के सिक्योरिटी के इंचार्ज होखेला वैसे तू हमार इंचार्ज बड़। चल निकल जैसे। नाटक करबत त रायता फैला दी, सारा पड़ोसी लोग यहाँ आ जाए और इज्जत के कचरा हो जाए। चिल्लाई बे माइक लाके दी का? प्लीज एक बेचारी लड़की के अपन सुरक्षा खातिर प्लीज बोले के होखी। प्लीज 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 आज खातिर प्लीज। अबे हट, ज्यादा ओवर एक्टिंग मत करा। ये पहला और आखिरी बार है, दोबारा दिखाई देलू तो निकाल दे। चला जा, जाके सोफा पे सूत जा। नौटंकी कहीं का, पता ना इतना भाव ये का बड़बड़ात रहते? चादर और तकिया के बिना हमरा के नींद ना ज्यादा आवेला। चिल्ला के बात मत। ए मजनू, वैसे सोफा बहुत बड़ा बा, हम दोनों में आराम से फिट हो सकेनी। बकवास मत करना तो उठा के फेंक दे। अब ये अनाड़ी के तब बहुत कुछ सिखावे के पड़ी। अरे बुद्धू, अभी भी समझ में नहीं ख्याल? तो सिर्फ प्यार हो गइल बा, प्यार। ओफो, पब में गुंडा लोग तोके देखत ही 9-2-11 हो गइले। और ओके बाद हम तो पे ऐसा फ्लैट हो गइले कि तोहर फ्लैट में ही आ गइनी। लकी बड़ा तू क्या हमार दिल तो पे आइल बा। यह तो प्रॉब्लम बा, तू हद से ज्यादा फ्लैट बढ़े। तू हमरा बढ़े बे, हलवा हका का रे? अगर ये जीरो फिगर रोड के बीच में खड़ी हो जाए ना तो ऑटो से लेके ऑडी तक सारा के सारा हिल जाई है, समझ तू ल। एक काम कर, कोनो ऑटो वाला के पकड़ के शादी कर ले। हमारा ऑलरेडी एंगेजमेंट हो चुकल बा। ई देख, ई एंगेजमेंट रिंग है। घर बसे से पहले ही उजड़ गई। गरम तवा पे पानी गिर गल का? बहुत जल्द तो हर बियाह हो जाई। ये सब पता चले के बाद हमरा के यहाँ रुके के ना चाहिए। एकदम सही। तोहरा के का लागेला कि तुम्हारी जोर का झटका हमरा के करंट दी? वो होई तोहर घर वाली और हम बनब तोहर बाहर वाली। इस सुबह सुबह कौन आ गई यार? तू ये जा का करत रहा? हाय ई का बा? डुअल सिम? कैसन डुअल सिम? सिमोन बाहर ऑटो वाला के पैसा दे रहल बिया, वो सिम तू देख ली ना तो तोहार डिस्प्ले उड़ जाई। अबे जो इजा से हमार मंगेतर आ गइल। हमार सौतन आ गईली। आवे द हमार छोट बहन जैसनी बड़ी। सिमोन के रिंगटोन बज रहल बा, सिम टू के साइलेंट करा। चल जल्दी से लपेट देख रखे, चल लपेट देख। हाय बेबी। ऐसे अचानक कैसे आवे के भइल? तो के देखे के मन के लिए तो आ गई नी ना सकत नहीं को। और सवेरे सवेरे तो हर मूड का खराब है। हां बोलो। कॉल करके आवे की चाहत रहे। जब भी तोहर के फोन करा तो तोहर फोन बिजी आवेला। दूसरा सिम कहां ना ले लेता? एगो पहले से ही बा। पहले से बा? हमके नंबर काहे ना देला? हमनी के सगाई के इतना दिन हो गए, आज तक हमरा के एको गिफ्ट ना देला। हम तोहरा सरप्राइज देवल चाहत रहे। यस, मतलब श्रीमान। स्वप्निका। एकर मतलब हमार श्रीमान हमेशा हमार दिल के करीब रहे चाहतरन। हाँ, बिल्कुल यही बात बा। हम सोचले रही कि फर्स्ट नाइट में गिफ्ट तोहरा सरप्राइज में दे, बाकी बात रास्ता में करब। चला जल्दी रेडी हो जा। थैंक यू बेबी। अब तक तो पापड़ बन गइल। ए पापड़, ये पकड़ और निकल यहाँ से। हम तोहरा के गिफ्ट देख के तोहर मंगेतर के तोहर और दीवाना बना देनी। अब तू हमरा के गिफ्ट अरे ना दे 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 अब यार, अब जाना यहाँ से। प्रॉमिस। तो तू हमरा खातिर ताजमहल बनवा दी हो। बिल्कुल बनवाई। अब ये 2 एकड़ जमीन खरीदनी हो, तोर मुँह के इंतजार बा। ताजमहल के काम शुरू हो जाये। अभी जाई यहाँ से, जा हमार माई। तोहार नाम तक कृष्णा रखे की चाहत रहल, मारा मत। अरे वाह, हमार बेटा के दिहल कपड़ा पहन के जा रहल बानी। ओकरो के साथ लेके जा रहल बानी कि नहीं? ओकरा कैसे भूल सकेनी? माय सन इज माय लक। नमस्कार। आज हमनी बहुत खुश बानी। आज तक किसान खाली फसल कटला पर ही खुश होत रहे, बाकी आज से हर किसान साल के हर रोज खुश रहे। काल से ही जय किसान योजना के काम शुरू कर दे। हम बैंक जाके आ रहल बानी। चलो। जी नमस्कार।
बोली बाबूजी। 1 घंटा में बैंक पहुंचता नहीं, वहीं आ जाइए। ओके बाबूजी, हम वक्त पे पहुंच जाए। ठीक बा। हाँ भानु, 1 घंटा में निकले होगी, तनी जल्दी करी हो। 1 घंटा में? हाँ लेट होता। इडियट। सॉरी। थैंक्स। आपके धक्का लगल ऐसे हम सॉरी तोहार धक्का से हमके मसाज हो गइल ना। वो लड़का धक्का मरले तो इडियट कलस, हमार श्रीमान धक्का मरले तो थैंक्स। चला, पता ना का हो रहल बा आजकल, सब लड़की लोग तोहरा पे लट्टू हो भानु, ये गइल ड्रेस तोहरा पे बहुत अच्छा लगी, एक बार ट्राई करा ना। हम ट्रायल करे जा रहल बनी, अगर कोनो लड़की के देखनी है तो तोहरा के जान से मार दे। छोड़ा हमके श्रीमान, बचावा भानु। श्रीमान। नमस्कार कैलाश जी, बैठी। कैलाश जी, हमके बात के बहुत खुशी बा कि राउर जय किसान अकाउंट हमार बैंक में खुलल बा। बड़ा गर्व महसूस हो रहा है। ये सब रउआ वजह से ही मुमकिन हो पाए। ऊपर वाला के मर्जी बा। 1 मिनट। एह लिफाफा में राउर चेक बुक और पासवर्ड बा। रउआ चाहे तो सिस्टम में अकाउंट चेक कर सकता है। का बात बा कैलाश जी, के हुआवे वाला बा का? हमार बेटा आवे वाला बा। हो सकेला वो कोनो काम में उलझ गए लोग हैं, मैसेज भेज दी ही। हाँ। कहाँ बाड़ा बेटा, जल्दी आ जा। और तेज चलावा। कैलाश जी, कैलाश जी, कैलाश जी, अरे ई का हो गइल रउआ के? अरे अरे केहू बा का? सिक्योरिटी, एम्बुलेंस बुलावा। कंट्रोल रूम बतावा। AP 36 N111 नंबर के गाड़ी अभी भी सिग्नल तोड़ के भागल लिया और एक्सीडेंट भी कैले बा। वो गाड़ी कोनो तरफ जात बिया? यस। व्हाट? हमके माफ करब, हम इनके बचा ना पाऊंगे। रुका, स्टॉप, स्टॉप। चलो चलो चलो, जल्दी करो, जल्दी करो। हेलो श्रीमान नारायण सारा सिग्नल तोड़ के भाग रहल बा सर। तू कौन और गइल बा? पुराना पुल पार कर ले बा सर। लागत है एयरपोर्ट की तरफ जात बा। व्हाट्स गोइंग ऑन? कम ऑन, स्टॉप हिम। जल्दी से ओकरा हॉस्पिटल लेके आवा। ओकरा बाबूजी के डेथ हो गइल बा। ये आखिर भाईल कैसे? सरू बैंक में जब से आयल रहले तब से बड़ी परेशान रहले। फिर हम उनका के चेकबुक और पासवर्ड वाला लिफाफा देनी। हाँ, वो अपन बेटा के लगातार फोन लगावत रहले और बहुते परेशान लागत रहले। ओकरा बाद वो कंप्यूटर पर नेट बैंकिंग खातिर बैठ गईले। बहुत देर तक बैठल रहले और कुछ समय बाद जब हम उनका लगे गई नी, नारायण नारायण, वो बेहोश पड़ रहले। हाँ, और उनकर बैलेंस
5,000 करोड़ से सिर्फ 5,000 ही रह गई रहे। 5,000 करोड़ के जगह खाली 5,000 रुपया। उनकर बेटा से कोनो बात भइल रहे? उनकर बेटा तो फोन ही ना उठावत रहल और इनकर चिंता बढ़ते जात रहल। हमके लागता 5,000 बैंक बैलेंस देखला के बाद ही उनका के हार्ट अटैक आ गई होगी। मिस्टर श्रीमान नारायण, पुलिस के रुकला पर अब रुक लहना और एगो एक्सीडेंट भी कर दे। हमर मंगेतर के केहू किडनैप कर लेले। कहां से? शॉपिंग मॉल से, यही गाड़ी से। गाड़ी में तो केहू नहीं खे। ये बात तो हमरो नहीं के बुझात। हवलदार, गाड़ी का तलाशी ला। आप मोबाइल काहे स्विच ऑफ करते हैं? हाँ, लागत हमर फोन भी कहीं खो गई। सर, इनकर गाड़ी की तलाशी में बैग, फोन और लिफाफा मिलल बा। ये फोन तुहार है? यस सर। ये कहा श्रीमान नारायण? ना, हमरा कुछ नहीं के पता। सर, जब हम इनसे पूछताछ कईनी तो ये कहा था ना कि हमार मंगेतर का किडनैप हो गइल बा। मोबाइल के बारे में पूछनी है तो कहा था ना खो गइल बा। और गाड़ी की तलाशी लहला पर हमें सेलफोन, पासपोर्ट और स्विट्जरलैंड के टिकट मिलल। पिता की मौत हो गई, अकाउंट से 5,000 करोड़ गायब बा और बेटा स्विट्जरलैंड जाए के तैयारी में बा। टेक हिम टू द कस्टडी। यस सर, हम आपको गिरफ्तार करता नहीं, लेकिन ओके पहले आपके हॉस्पिटल चले के पड़ी। हॉस्पिटल? आपके बाबूजी दुनिया में ना रहे। कहाँ? हे पिता, अपनी बेटा के बिना सचमुच बहुत अधूरा बा। बेटा होके था बस तोहरा जैसन। आई एम प्राउड ऑफ यू माय सन। जियत रहा। कहाँ बाड़ा बेटा, जल्दी आ जा। कहाँ बाड़ा बेटा, जल्दी आ जा। कहाँ बाड़ा बेटा, जल्दी आ जा। आपके मौत के जिम्मेदार हम बने बाबूजी। सारा दलील सुनला के बाद अदालत श्रीमान नारायण के बेल रिजेक्ट कर रहल बा। श्रीमान नारायण दोषी बड़ा। जय किसान योजना में 5,000 करोड़ के घोटाला खातिर ये अदालत सरकार के सीबीआई जांच करावे के आदेश दे रहल बिया। तोहरा वजह से रिपोर्टर पे धब्बा लगिल बा। आखिर तू अपने बाबूजी के काहे मरला? आज तक रहुआ दूसरे के घोटाला एक्सपोज करता नहीं, आज खुद एक घोटाले में फंस गई। बताई कैसे भाई? तो कुल परिवार के कीड़ा पड़े कीड़ा। अरे पूरा किसान का बदवा लागी थू। अरे तोरा जैसा औलाद होके से तो अच्छा बा कि इंसान पे औलाद होके। तू पैसा खातिर तू अपन बाप के जान ले लेला। हाँ हो जाई। अब खून कैले बात यहाँ के फटका पड़बे करी। दिन रात होकर धुलाई करब। बाकी हाँ, साजी के बंदोबस्त होके के चाहिए। ठीक बा? फॉर्मेलिटी पूरा कैला के बाद सेल नंबर 130 में डाल दे एकरा के। जी सर। बंद कर दा। कहाँ बाड़ा बेटा, जल्दी आ जा। जल्दी आ जा। जल्दी आ जा। तो उसे कोई मिले आइल बा। बेटा, ई कहाँ हो गइल? हमनी के कवन ऐसन पाप कैले रहनी जा जवन हमार साथ ऐसन भइल। हमनी के बेल करावे के कोशिश करतनी जा, पर ये इतना आसान नहीं खे। जे हमनी के हमेशा गुण गावत रहे, आज हमनी पे थूकता। ऐसे रुआ मत। अब ई सब सोच के दिल छोटा कैला के कोनो मतलब नहीं माई। अब ओकरा बारे में सोचे के बाद जे हमारा बाबूजी पे उंगली उठेलस। हम सच के पता लगा के रहब। भानु, माई के ख्याल रखियो। स्वप्निका, हमरा फसावे खातिर बहुत बड़ा साजिश कइल गेल बा। हो ना हो एकरा पीछे बहुत बड़ा नेटवर्क बा। गौर से सुना तोहरा का करे के बा। I'll do that. Take care. Sit down. I'm Shekhar Dalal from CBI. Let's come to the point.
5,000 करोड़ कहाँ छिपा के रखे बड़ा? स्विस बैंक में। चुप रहला से कुछ ना होखी। हमरा मुर्दा से भी उगलवावे आवेला। कहाँ बा पैसा? ओकनी से पूछी जे पैसा चोरी ले बा। बाकी ए अपराध खातिर कोर्ट तोहरा के यहाँ भेज ले बा। तो ओकनी से पूछी ना जे हमरा फसावले बा। ओ, बहुत होशियार बना ताड़ा। ना, हम तो सिर्फ सच बोलता नहीं। मरे से पहले आखिरी बार तोहार पिता के बाद तोहरा से भइल रहे। बाकी जैसे ही तोहरा के पासवर्ड मिलल तू अपन फोन स्विच ऑफ कर देला और बड़ा चालाकी से इस सारा पैसा अपन अकाउंट में ट्रांसफर कर देला। चिल्लाए से झूठ सच में ना बदलेला। मत भूलिया कि हमरा के सच उगलवावे आवेला। सीबीआई अगर जरूरत पड़ल तो नार्को टेस्ट भी करवाई और सच के कबूल करवाई। हमरा से का कबूल करवाई? 2009 सत्यम स्कैम 100 से ज्यादा इंक्वायरी भइल, 1000 पेज के चार्जशीट फाइल भइल, लोगन के 7,000 करोड़ के चूना लगल। यह तो हर सिस्टम है। 2010 2G स्पेक्ट्रम स्कैम सेम टू सेम, देश के जनता के 1,75,000 करोड़ के फटका लगल। एक रफ सिस्टम कहिला। 2011 कोल स्कैम, देश के कोयला गद्दार भेज देले। और सीबीआई क्या कहिलस? अब तक सिर्फ बात और झूठा दलील। छोड़ी सब। जय जवान स्कैम, आप पिछला 3 साल से इंक्वायरी करत रहे, कुछ ना कर पाई नहीं। 3 दिन में उस स्कैम के पोल पट्टी खोल देनी और अपन जवानों के हक दिला देनी। बिना सीबीआई के मदद के भ्रष्टाचारन के सजा दुए नहीं और लोगन के दिल में जगह बने नहीं। ई है हमार सिस्टम। सीबीआई गवर्नमेंट के अंडर में रह के काम करे वाला आप लोग और गवर्नमेंट से सीधा सवाल करे वाला हम हैं। श्रीमान, यू आर क्रॉसिंग योर लिमिट। आप तो केस में अब जाके जांच पड़ताल शुरू कैनी। हम तो अपन जांच पड़ताल कब के शुरू कर चुकल बानी। ता झूठ मूठ के समस्या मत बढ़ाई। अगर समस्या बढ़ गई तो समस्या आपके हो जाई। हम समस्या ना है, हम सत्य हैं, हम सत्य हैं, हम सत्य हैं, हम सत्य हैं, हम सत्य हैं। मिस्टर राजन मूर्ति, राउर बैंक से 5,000 करोड़ रुपया गायब हो गई। राउर बैंक के रेपुटेशन तक खराब हो गई। अब एकरा में हम का कर सकता नहीं और होनी के टाल सकेला। अगर रउआ कोऑपरेट करब तो हम चैनल 6 के तरफ से एकर जांच पड़ताल करब। सीबीआई पहले से ही एकर छानबीन कर रहा बा। ये तो पहले ही से प्रोसेस में बा। बाकी हम उनकरा से पहले पता लगा लेब सर। तोहार चैनल 6 बा, ओकरा बाद 7 खुली, फिर 8, 9, 10। तू बार बार पूछबू, हम बार बार बताई, फिर तू ओकर अलग ढंग से मतलब निकलबू, फिर ओकरा के अलग ढंग से देखाईबू और दुनिया ओकर अलग ढंग से मतलब निकाली। हम अपन दिमाग पर काहे जोर डाली? तो नहीं चैनल वाला बड़ा खतरनाक होखेलू भाई। हम अगर सच्चाई खातिर हाथ भी उठाई 1, 2, 3, 4 चांटा लगा के कह देबू कि हमें ही खूनी बानी, बात के बतंगड़ बना देबू। हमारी इज्जत तक गइल न पानी में। ऐसे अच्छा बा चुपचाप बैठल रहा। इंटरव्यू खत्म हो गई, अब रउआ जा सकता नहीं। हम पहले ही साइबर क्राइम डिपार्टमेंट के पास जा चुकल बानी। 5,000 करोड़ के रकम के तरह ट्रांसफर भइल ए पता लगावे। हमरा के आईपी एड्रेस और ट्रांजैक्शन से जुड़ल डिटेल भी मिलल मिस्टर मूर्ति। ब्रेकिंग न्यूज में देख ले हब। थैंक यू। गौर से सुना, आज सवेरे से ही पत्रकार, पुलिस और चैनल वालन सब के सब इंक्वायरी खातिर पीछे पड़ल बाड़न। और ये सब चैनल्स साइबर क्राइम आईपी एड्रेस के नाम सुन के चिंता बढ़ल जा रहल बा। तू कोनो उपाय करा, मैटर बड़ा सीरियस हो गई बा। आज सांझ के हमनी सब के हर हाल में मिले के होगी, अर्जेंट। अपन फोन भूल गई रहनी। अच्छा, कोनो बात। श्रीमन आइडिया काम कर गई। बैंक के मैनेजर के अलावा और भी कई लोग शामिल बाए में। ल खुद ही देख। और ये सब चैनल्स साइबर क्राइम आईपी एड्रेस के नाम सुन के चिंता बढ़ल जा रहल बा। मैटर बड़ा सीरियस हो गई बा। आज सांझ के हमनी सब के हर हाल में मिले के होगी, अर्जेंट। का हमें खबर ब्रॉडकास्ट कर दी? ना ना ना, एकरा से 5 अलर्ट हो जी हैं। स्वप्निका, तू वाकई कमाल कर दे।
तो तू के बाड़ा तो के तो जेल में होके के चाहे मैटर बड़ा सीरियस हो गई बा। आज सांझ के हमनी सबके हर हाल में मिले के होगी अर्जेंट। हमके माफ कर दे, माफ कर दे। सॉरी सॉरी बोल के तू 5,000 करोड़ पे ते पर्दा डालल चाहता रे। बाकी के 5 पापी के हैं बद्री प्रसाद, प्रकाश रंजन, हर्षद राणा, आईजी मार्कंड, डॉक्टर श्रीकांत प्रसाद और छठा ते सब पैसा के का कैले बताओ। तोर बेटा जौन हमनी के हाल कैले बा ओकरा सामने तक कुछो नहीं खे। मंत्री पद चल के रात के नींद हराम हो गई, करोड़ों के नुकसान हो गई, धोबी के कुकुर जैसन हाल हो गई हमार। थैंक यू। 5,000 करोड़ के अनमोल तोहफा अब हमनी रख ले और ओकरा चुरावे के इल्जाम लगाइब राउर बेटा पर। अगर तोहार बेटा जिंदा रह गल तो हमनी के जिए ना दी, ऐसे होके जेल भेजे के बंदोबस्त हो गइल बा। और तोहरा के हमनी जिंदा छोड़ देली तो तोहार किसान हमनी पर हल चला दिहन। यही से तोहार तो राम नाम सत्य करे के ही रहे। 5,000 करोड़ क्या बात बा? 5,000 करोड़? अरे हमारा अगला सीएम बनल तय बा। असल बंद करा लोग और जल्दी से पैसा अपन अपन अकाउंट में ट्रांसफर करा। सही कहा। हमनी के एक के हिस्सा में कम से कम 830 करोड़ रुपए आई। इतना पैसा देखते ही इनकम टैक्स हमनी पे रेड मार दी ही। इनकर सीएम बनल तो दूर के बाद बा हमनी जेल में मंजीरा बजा रहा लोग। अब हम एकरा खातिर प्लान बनवले बानी। सलीम जी हैकिंग शुरू कर दा। ओके सर। सर काम हो गइल बा। वेल डन। तोरा खातिर एगो गिफ्ट भिजवा रहल बानी। धन्यवाद सर। पाँच 5,000 करोड़ ट्रांसफर हो गए। अब यह अकाउंट में मिनिमम बैलेंस 5,000 बा। कैलाश जी बैड लक। पैसा के चक्कर में झगड़ा होकल आम बात बा। यही खातिर हमनी 6 के 6 लोग यहाँ एगो नया पासवर्ड बनावल जाई। हर एक आदमी जाके पासवर्ड के एगो की दबाई और ऊ की अपना लगे एगो राज के जैसन रखी। अकाउंट तब तक ना खुली जब तक हमनी सब लोग साथे ना आवल जाई। सारा लफड़ा खत्म भइला के बाद हमनी हर्षद के मदद से हवाला के जरिए सारा पैसा वापस मंगा ले जाई। ओकरा बाद हमनी अपन अपन हिस्सा बांट लिहल जाई। ला भाई नया पासवर्ड मुबारक होके। भाई जी तू ये बुढ़ा के बेटा के ध्यान रखिया और श्रीकांत ये बुढ़ा के ख्याल रखी। लेट्स गो। तू लोग खाली हमारे बाबूजी के नाम मर ले, लाखों किसानन के बर्बाद कर दे ले। गरीब से गरीब किसान अपन हैसियत के हिसाब से पैसा पैसा जोड़ के जमा के ले रहले और तू लोगों का सपना तोड़ दे ले। हम के मत मार। अपन पासवर्ड बताओ। के ईमानदारी से जीते तो ऊपर वाला तोरे अकाउंट बंद करे, लेकिन ते करप्शन के लिए बाड़े, यही से तोरे अकाउंट हम बंद करब। हाँ
तोर जिंदगी और मौत के बीच एक सूत के फासला बा और हमारा अंदर तोरा मारे के भूत सवार बा। उठ, कुछ न सुनब, जान से मारब। या? ए राजन के मरले हुई और के श्रीमान नारायण ही मरले होखी। उ त जेल में बा, उ कैसे मार सकेला? अगर भाग गेल हुई तब? और अगर ओकरा पासवर्ड पता चल गई हुई तब? तू टेंशन मत ला, सब क्लियर हो जाई। बोला हर्षद भाई। वहाँ बैठ के झक मारत बाड़ा के मारल मैनेजर के कुछ पता चलल? साला सब कुछ खिचड़ी हो गई बा। अच्छा तो रुका, हम फोन करत नहीं। श्रीमान नारायण जेल में ही बा सर। ये कैसे हो सकेला? ओके, वो जेल में ही रहे। जेल में? काहे इंस्पेक्टर एजा काहेल बड़ा? हमनी केहू का मर्डर के लिए बनी जा। स्निफर डॉग सेंट्रल जेल के पास रुक गई। देखला जी, हमार शक सही निकलल। श्रीमान ही राजन के खून कैले बा। इंस्पेक्टर सर, जेलर से कहा हम बोले ले बानी। ओके सर। जेल में रहे और रंजन मारल गई, कुछ तो गड़बड़ जरूर बा। अरे ये सब छोड़ा, लोग राजन के पासवर्ड का पता लगाइला कि ना? हम काल ओकरा घरे गइल रही, पर सोचनी कि मौत के घरे ऐसा सवाल कइल ठीक ना रही। अभी फोन करत नहीं। हेलो भौजी, हम बद्री प्रसाद बोलत हाँ बोली भाई साहब। राजन हमार बहुत अच्छा दोस्त रहे, ओकरा गइला के हमरा बहुत अफसोस बा। पता नहीं दुख से हम कबू मर पाई, हमर तास में नहीं रुको। हाँ भाई साहब, हम राउर भावना समझ सकेनी और हिस्से हम अपन माई के पटना जा रहल बानी। भौजी, आपके राजन कोनो बैंक अकाउंट के कोनो पासवर्ड बतौले रहे का? हाँ बतौले रहनी, और उ हमनी के मिले वाले हिस्सा के बारे में भी बतौले रहनी। आपके हिस्सा जरूर मिले, बस आप पासवर्ड बता दी। के पासवर्ड है भाई साहब? धन्यवाद भौजी। ठीक बा। के हे अरशद, हमनी के राजन के मेहरारू पासवर्ड बता देहलस। वाह, का खुशखबरी सुनवले बड़ा। हम अभी इंडिया पहुंचा तानी। गुड मॉर्निंग सर। आई जेलर सर, स्निफर डॉग जेल के लगे आके रुक गईलन। सर रउआ कहल का चाहता नहीं? साफ जाहिर बा कि कातिल तोहरा जेल में ही बा। वैसे और इशारा केकरा और बा? श्रीमान नारायण वो जेल से निकल ही ना सकेला। लागत तहरा पियला के बाद हवालदारन के 200-300 रुपया दे के ओहिजा से रफू चक्कर हो गइल होई। इट्स हाईली इम्पॉसिबल सर। हमनी के ओकरा पे डाउट बा और ओकरा लेकिन हम रउआ खातिर काहे काम करी? भीख देताड़ा, 5,000 करोड़ के घोटाला बा और तू हमरा के चिल्लर देताड़ा। अब ठीक बा? डन। आज सांझ के हमनी सब के हर हाल में मिले के होगी, अर्जेंट। कातिल बहुत शातिर बा। ये स्कैम में 5 लोग और शामिल बाड़न, ई बात पक्का बा ये वीडियो के देख के। हेलो ए जेलर, ढेर सियाना बना तारा। लाख रुपया कम लागल तो सूटकेस लेके भाग गइल। ई बतावा काम भइल कि ना? नेता ना कि अपन बात से पलट जाई, रात के तोहर काम हो जाई। बढ़िया बढ़िया।
एम्बुलेंस। आधी रात के गैस सिलेंडर से भरल एक लॉरी आईजी मार्कंड के गेस्ट हाउस में घुस गई। कहल जाला कि ओकर ब्रेक्स फेल हो गई रहल, जेकरा वजह से वो बेकाबू हो गई। ई हादसा में मशहूर डॉक्टर श्रीकांत प्रसाद के मौत हो गई। सवाल ये भी उठ रहा बा कि डॉक्टर आईजी के गेस्ट हाउस में का करत रहले। राजेंद्र सर, कातिल कुछ देर पहले हमरा के फोन कर ले सर। बोलस कि डॉक्टर श्रीकांत के आईजी के गेस्ट हाउस में सिक्योरिटी देल गइल बा। जी सर। ओकरा बाद से लागत रहे कि ओकर अगला टारगेट आईजी हो जी सर। सकेलन। हमनी के चौकन्ना रहे के होखी। लेट्स मूव। ओके सर। सबके पता बा कि भैया बेकसूर बड़न और वो बड़ी जल्दी छूट जाई हैं। जौना तारीख के राउर शादी तय भइल बा ना, उहे तारीख के रउआ दोनों के शादी हुई। गुड मॉर्निंग मिस्टर मार्कंड। मिस्टर शेखर, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग, बैठी। थैंक यू। मिस्टर मार्कंड, रउआ डॉक्टर श्रीकांत के कैसे जाने नहीं? जस्ट फ्रेंड्स। कब से? करीब 1 साल से क्लब में मुलाकात भइल रहे। पिछला 3 दिन से वो राउर गेस्ट हाउस में काहे रहलन? कहत रहलन उनकर जान के खतरा बा। कैसे? ऊ ना बतावलन। त सिक्योरिटी अरेंज काहे ना कइल? ऊ मना कर देहलन। त फिर प्राइवेट सिक्योरिटी का करत रहे? पता ना। 3 दिन से राउर गेस्ट हाउस में प्राइवेट सिक्योरिटी रहे और रउआ के पता ना? हम अपन काम में बिजी रहनी। तो कल जब रउआ अपन गेस्ट हाउस में गई नहीं तो प्राइवेट सिक्योरिटी ना देखनी? गेस्ट हाउस ना, कल तो हम क्लब में रहनी। कल गांधी जयंती रहे, क्लब तो बंद रहेला। गांधी जी। डॉक्टर श्रीकांत प्रसाद और बैंक जीएम राजन मूर्ति अच्छा दोस्त रहलन ना? पता ना। रउआ और राजन मूर्ति हम उनके ना जाने नहीं। ओके देन। श्रेया, हैव अ लुक सर। पसीना पोंछ ली सर। बोला जी। सीबीआई ऑफिसर शेखर हमरा ऑफिस में आयल रहे। होकर सवाल से तो हमार पसीना छूट गए। तोहार भी इंक्वायरी हो सकेला, संभल के। ठीक बा, हम देखा था नहीं। जी सुनी, हम आपकी कुंडली स्वामी जी के दिखाले रहनी त ऊ कहलन कि इनका टाइम अच्छा नइखे चल रहा। आपकी लंबी उम्र खातिर नरसिम्हा के मंदिर में हवन करे खातिर कहलन। ठीक बा, काल चला। ओपन द डोर। ई का बा? ई फोन कहाँ से आइल? के दिलस तोरा के? जेल में बैठ के बाहर केकरा से बात करत अड़े? बोल। तोहरा के लागत तू बाहर सबकर खून करत रहा, हमनी के पता ना चली? चल, आज तोहार सारी हेकड़ी निकाल दे। बहुत सियाना बाड़े ना तू। का रे बताओ, जेल में फोन के देहलस? बताओ। ऐसे घूर के कहे देखा ताड़े? सियाना बना ताड़े? सियाना बना ताड़े हैं? हमरा के सच उगलवाए अच्छा तरह आवेला। अच्छा क्रिमिनल के ठीक कर देनी हम। डॉक्टर श्रीकांत के मौत से तोर का संबंध बा? देखत का बाड़े? बोल बे, बताओ तो अगला टारगेट के बा? हाँ सर, अब यहाँ बानी। सर, आईजी सर अभी घर से मंदिर खाते निकल बाड़न। ओके, पीछा करो उनका। सर सब ठीक ठाक बात सर। सिक्योरिटी एकदम टाइट कर दा। जब तक पूजा ना हो जाए केहू के अंदर ना आया था। जी सर। मंदिर का दरवाजा बंद कर दा। बी अलर्ट। जी सर। ओम भू स्वाहा, ओम भुव स्वाहा, ओम अग्नि देवता स्वाहा, ओम भूर्भुवः स्वः स्वाहा। जजमान, नरसिम्हा भगवान के हाथ जोड़कर प्रणाम करी। ओम इंद्र देवस्व स्वाहा, ओम भू स्वाहा, ओम भुव स्वाहा, ओम अग्नि देवता स्वाहा, ओम भूर्भुवः स्वः स्वाहा।
ओम भू स्वाहा ओम भुव स्वाहा ओम भुव स्वाहा ओम अग्निदेवता स्वाहा। के बड़ा तू हाँ? तू श्रीमान नारायण तू तो जेल में रहला ना, यहाँ कैसे आ गया तू? भगवान नरसिम्हा खंबा से प्रकट होके हिरण्यकश्यप के पेट फाड़ के अतड़ी बाहर कर देले रहलन। वो भगवान नरसिंह रहले। आज हम तोर दिमाग खोल के ओकरा में से पासवर्ड निकालब। श्रीमान नारायण के वादा बा। श्रीमान ना देखा, हम एगो आईजी बानी, सिक्योरिटी एकदम टाइट बा, तू यहाँ से बच के निकलना पाई बा। टाइट सिक्योरिटी के बावजूद भी हम मंदिर में घुस गए नहीं। तोरा का लगा था डर के हम तोरा मारब ना? अबे रुक, तोरा का लगा था कि हम कोनो अभिमन्यु है कि जोन तोर बिछावल चक्रव्यूह में फंस जाए? श्रीमान नारायण पासवर्ड बताओ। हमरा के नीचे उतारा, हम पासवर्ड बताओ तानी। पासवर्ड बा आई बता दे रही पासवर्ड, अब छोड़ दे हमरा के। कहा तरह था छोड़ दो बतानी। हेलो सर, आईजी अभी अभी मारल गया। व्हाट? अजीब बात तो ई बा सर कि आईजी के लैपटॉप पे श्रीमान नारायण अभी भी जेल में दिखाई दे रहल बा। अगर वो जेल में बात है, आईजी के मर्डर के कैलस? पता ना सर। रघु, गाड़ी से नरसिम्हा मंदिर से जेल जाए में कम से कम कितना समय लगेगा? कम से कम 20 मिनट सर। ड्राइवर, सेंट्रल जेल जाए में हमने के कितना समय लगे? 10 मिनट सर। ओके, श्रीमंत के मंदिर से जेल पहुंचे में 20 मिनट लगे और हम लगभग 10 मिनट में वहाँ पहुंच जाए। अगर वो वहाँ ना होके तो कातिल उहे बा। यू गाइस लीव इमीडिएटली। यस सर। का भाई? ट्रैफिक जाम बा सर। रिवर्स लेके दूसरा रास्ते से चला। रिवर्स जाए तो बिल्कुल जगह नहीं है सर। गलत क्या है बड़ा, पूरा रास्ता जाम कर देला तू लोग। रास्ता जल्दी क्लियर करावा। लेफ्ट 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 प्लीज, लेफ्ट। लेफ्ट प्लीज, लेफ्ट लेफ्ट। ट्रैफिक क्लियर करावा जल्दी। अरे साहब, हमरा काहे मार रहल? कम ऑन कम ऑन। गुड मॉर्निंग मिस्टर शेखर। वेरी गुड मॉर्निंग। बोलिए सर। श्रीमान नारायण के सेल में कैमरा कहाँ लागल बा? आईजी साहब के ऑर्डर रहे। और के शामिल बा? बद्री प्रसाद, प्रकाश रंजन, आईजी और हर्षद। सवेरे से कहाँ रहे श्रीमान नारायण? जेल में ही रहे सर।
जय जवान कैंप्स 3 दिन में उस कैंप के पोल पट्टी खोल देनी और अपन जवानों के हक दिला देनी। सर श्रीमान नारायण जेल में बा? हाँ गुड मॉर्निंग कहत रहे। जय जवान स्कैम वाला फाइल लाके दा हमरा के। जानल चाहता नहीं कि 3 जन मरल बाड़न 3 जन जिंदा बाड़न ओमे का रिश्ता बा। अगर बाकी के 3 लोग के पकड़ लेनी तो समझ ला कि जय जवान स्कैम इन्वेस्टिगेशन आगे तक पहुंच गई। सीबीआई हमरा ऊपर बात जैसा नजर बनौले बा। तू एगो काम कर, काला मंदिर शॉपिंग कॉम्प्लेक्स के ठीक सामने ट्रैफिक सिग्नल पे सीसीटीवी कैमरा लागल बा। हमरा यकीन बा कि भानु के किडनैपिंग के ओजा से पक्का सबूत मिल जाए, ओकरा हासिल कर। व्हाट एन आइडिया सर जी, को दिमाग बा। सीसीटीवी कैमरा की वीडियो से तो तू पक्का निर्दोष साबित होके बाहर निकल जाइबो और ओकरा बाद यहाँ आवा। का? अरे एक राज के बात बतावे के बा, आगे था आवा। का रे बताओ, जेल में फोन किए देहलस? बताओ, ऐसे घूर के कहे देखा ताड़े? सियाना बना ताड़े? सियाना बना ताड़े हैं? हमरा के सच उगलवाए अच्छा तरह आवेला। अच्छा क्रिमिनल के ठीक कर देनी हम। जेलर तो श्रीमन की मदद कर रहल बा। हेलो, हम जेलर के असिस्टेंट कुमार बोलत बानी। आप खातिर को खास जानकारी बा, ज्यादा की मतलब। कैसन जानकारी? श्रीमन नारायण का जेलर लगातार मदद कर रहल बा। ये तोरा कैसे पता चला? बताओ, जेल में फोन किए देहलस? बताओ, ऐसे घूर के कहे देखा ताड़े? सियाना बना ताड़े? सियाना बना ताड़े हैं? सीबीआई वाले हाथ धो के केस के पीछे पड़ा अच्छा क्रिमिनल के ठीक कर देनी हम। श्रीमान, हमार नौकरी खतरा में पड़ सकेला। हम असन कुछ ना हो। बताओ तो अगला टारगेट के बा? हमनिए के पैसा खा के हमनिए के धोखा दे रहल बड़े। श्रीमन के साथ देके हमनी के मारे चाहत रहले। बोल ऐसन का कहले? बोल। हमरा के बात मारा बतावा था नहीं, सब बतावा था नहीं। 5,000 करोड़ के घोटाला का करबा ओकर? तू बतावा तोहरा का चाहिए? हाँ? हमरा का चाहिए? इतना आकड़ का बे? जेल में फैसिलिटी ना चाहिए का तोरा के? वो तो तोहर बाप भी दे। हम चाहे तो जेल में ते हमरा स्कॉच भी दे सकेले। हम चाहे तो तू जेल में हमरा रोज चिकन बिरयानी भी खिला सकेलिस। अगर बोर हो गई नी तो ते खुद हमरा सामने मुजरा भी करबे। अगर ये सब तोरा देहनी तो हमरा के का देबे? एक को फूटल कौड़ी ना। ए, तोरा के इतना मार मारब ना कि अस्पताल में भर्ती करे के पड़ी। हम तोरा मारम तो अस्पताल जाए के जरूरत ना पड़ी। शंकर सिंह और शंकर नाई। झटका जोर के रहे। शंकर सिंह, बाप के नाम नारायण सिंह, जन्म स्थान औरंगाबाद, राज्य बिहार, एसटी कोटा में नौकरी प्राप्त भई। ऊंचा जाति में पैदा भइला के बावजूद जाली सर्टिफिकेट के मदद से मैटर लीक भइल त तोर नौकरी गइल। मोकामा में जब तोर ट्रांसफर भइल रहे 2005 में, याद बाना? खूनी के भागे में मदद कैले रही, ओकरा से पैसा खाके। याद बाना शंकर? का चाहिए तोरा के? ए, हम पक्का पॉलिटिशियन है और हम केहू पे भरोसा ना करेला। हमरे से पैसा लेके हमरे के चुना लगावा देते। वो तोरा के ब्लैकमेल कैलस और तू हमनी सबके उल्लू बनवलस। तू गलती कैले होकर तो और बात होकर, बाकी जानबूझ के गलती के बढ़ावा दियल सबसे बड़ गलती बा। रुका ही जा। जूम करो। हाँ, यहाँ पर। आज ब्रेकिंग न्यूज में देखिए कि कौन तरह से
जर्नलिस्ट श्रीमन नारायण के फसावल गईल बा। हम रउआ के बताइब के भानु के आखिर के अपहरण कैले रहनी। सीबीआई अब तक ये मामला के जांच पड़ताल काहे ना कर रहल बानी? का सीबीआई उ ना कर सकेनी जे एक जर्नलिस्ट कर सकेला? अगर ए बात के खुलासा ना हुई तो लोगन के विश्वास सीबीआई पर से उठ जाई। मजाक बना के रख देले बा हम सबके। एकरा पे जल्दी कौन एक्शन ला? रिपोर्ट बनाओ और जल्दी कोर्ट पे जमा करा। यस सर। दोनों पक्ष के बात सुनला के बाद हम सीबीआई के रिपोर्ट से सहमत बानी कि श्रीमन नारायण निर्दोष बाड़न। यही से कोर्ट पुलिस के आदेश दे रहल बा कि श्रीमन नारायण के बाइज्जत बरी कइल जाए और श्रीमन नारायण के आदेश दिहल जा रहल बा कि जब भी सीबीआई उनकरा बुलावे उ पेश हो और जांच पड़ताल में साथ दें। बाबूजी जवन सपना देखले रहना उ सपना के तोहरे के पूरा करे के बा बेटा। चला सब इंतजार कर रहल बा। नमस्ते। कैलाश नारायण हमनी के छोड़कर ना गइले। वो आज भी तुहार रूप में हमनी के साथ बा। आपकी जौन उम्मीद हमारे बाबूजी से रहे ओ पे हम खरा उतरब। भैया हमके माफ कर दे भैया। वो दिन ना जाने हम तो के का भला बुरा कह देनी। आप कुछ भी गलत ना कहले रहनी बल्कि हमार फर्ज याद दिलेले रहनी। वो तीनों शहर से गायब बाड़े। उनकर घर और ऑफिसेस में ताला लगल बा। उनकर मोबाइल फोन भी स्विच ऑफ आ रहल बा। सर हर्षद मलेशिया पहुंच गिल बा। बद्री प्रसाद और प्रकाश रंजन शहर में नहीं खन। ओह नो। वो अपन कब्र खुद खोद रहल बाड़न। सरेंडर हो गए होते ता सुरक्षित होते जेल में। अपना कपार पे तक कफन डाल के बैठल बा। लागत रहुआ कपार पे कफन डाली। खाए के दे दी बाबा। अरे का हो गई चुड़ैल कहीं के की करत हिया? ऐजा हमर डरे जान फटत ऐजा तेरा हंसे के पड़ल बा भूत नहीं कहीं के। टीवी के गर्दन में लटका ले। नारायण श्रीमन नारायण आ गेले तू। ऐजा परिंदा भी पर ना मारे के चाही ना तो हर पर काट दे। हम बोला का इंतजाम भइल? भाई फार्म हाउस के चारों तरफ लैंड माइंस बिछा देले बानी। अगर केहू ऊपर पैर रखी तो उड़ जाइल। ठीक बजा जा तू। अरे पाड़े लोग ऐसे खड़ा मत रह, जाके कुछ काम करा, हवन के इंतजाम करा, मारे से बचा लो। हो जाए गुरुजी। हमार गुरुजी महामृत्युंजय जाप के लिए मुस्ताद बड़ा। काहे हमर परेशानी बढ़ावत बड़ा है? मार रहल बनी। हमनी के भगवान के मंदिर के परिक्रमा करे के चाहे और हमनी ये बम के परिक्रमा कर रहल बानी। ई मोटू से छुटकारा पावे के सोचा। चला हमरा साथे। गुरुजी गाड़ी के तनी ब्रेक मारी। ये लोग बम लगा के रख ले बड़ा। ई बम के साथ राउर दम निकल गई तो हमार का होई? ना गुरुजी कुछ मत बोली। रघुआ बस हमारे पीछे पीछे आई। अरे तोरा पीछे पीछे आके हम ही न फट जाए। आदरणीय गुरुजी हो सकेला हो जा बम होके। तो राख बम जाचे के मशीन बाका। गुरुजी बचपन में गोली खेले रहला। एकरा बम के ऊपर फेंकल जाई। बम होई तो फूट जाई ना तो हमनी के उड़ जाई। रुकी फेंका तानी। बम ना है चली। बम पर इतना छोट पत्थर फेंक ले बड़ा। बम पर बम जैसन पत्थर फेंके के चाहिए। तो रहुआ एकरा के फेंक दी। हां ठीक बा। धमाका की आवाज यानी सिरमन आइल और धमाका में उड़ गई। का बात बा? कहाँ बा कर लाश कहाँ बा? हमरा तो लागल रहे कि सिरमन आइल होकी आ धमाका में उड़ गई होकी, लेकिन ऐजा तो तू लोग आपन आहुति दे देला। अब एगो काम करा, जल्दी से कोनो दूसरे बम पे पाँव रख दा और उड़ जा। गुरुजी हमनी के तरह हमनी के पंचांग भी फाट गइल। ओकर कुंडली तो हमनी के बहुत निकलनी। अब हमनी के अपन कुंडली निकाले के पड़ी। छी बम पे पाँव रख देलस। ऐसा हालत हो गई जैसे राह चलत भिखारी के होकेला। अब हमरा तो लागत है कि हमरो भी ऐसने हालत होगी। अरे पति परमेश्वर फाटल जूता जैसा चेहरा हो गइल बा तोहार। वो तो तारा के छोड़ी ना 5000 करोड़ क्या जाड़ रखा तू? बच्चा पैदा कैले रहता तो ऐस करी तू। दूसर कान अब कौन तीर मरले बड़ा? पता ना कहाँ मुंह काला कैले होगा। बद्री प्रसाद के नाजायज बेटी भानु अब डीएनए टेस्ट करके उनकरा से अपन रिश्ता साबित करे के ठान लेले बाड़ी। चलो उनसे बात करके सच जानी। हम अपन हक और आत्मसम्मान खातिर लड़तानी। हाँ हम बद्री प्रसाद के नाजायज औलाद बानी। नाजायज? रउआ लगे कोनो सबूत बा? अब बोला। हमरा लगे एके गो सबूत बा। हमार माई। त माई के बुलावा ना। बेचारी मर गई। अच्छा भाई मर गई। लेकिन इतना साल तक रउआ ये बात के खुलासा काहे न कैलू? हमार बाबूजी के इज्जत बचावे खातिर हमार बेचारी माई आखिरी दम तक ये बात छिपा के रखली। लेकिन वो बहुत घटिया इंसान रहले। बद्री प्रसाद हमार माई के जीते जी मार डालस। राउर कभी उनकरा से मुलाकात भइल? ना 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 भइल ना। हमके देखते ही गले लगा ले हले। ना झूठ बो। सच है। अपना नाई के मेहरारू की वजह से हमके अपनावत नहीं खन। बाबूजी हमके कुछ ना चाहिए, बस राउर प्यार चाहिए। ना तो रउआ ऊपर जाके हमर माई के का जवाब दे हम।
बद्री प्रसाद जी राउर बाबूजी बाणे का ये साबित करे खातिर कोनो सबूत बा? फसल ये फोटो काफी बानो। हम तोहरा के किस ना के तो बच्चा के का करब? कहां से एकर थोबड़ा हमारा से मैच करता? तोहार बाबूजी एके फूल खिले रहन और तू बड़ा हूँ। देखा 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 ध्यान से देखा ई चेहरा से कहीं से मैच करता का? सिर्फ रंग अलग बा। ओकर चेहरा देखा, ओकर नाक देखा, बिल्कुल तोहरे जैसन बा। तोहरा पता बना कि हमार बीपी लटकल रहेला, हम कहवा से इश्क करब? बाहर वाली खातिर तोहर बीपी अप रहेला और हमरा खातिर तो बीपी लटकल रहेला। हमार यकीन कर जाने मन। जाने मन का के हमर जान ले लेबा तू। रसगुल्ला, समोसा, जलेबी, बतावा ई कहां के आइटम बाजे तू खइले बड़ा। फोन लगावा अभी। हम क्या अभी उससे बात हम ओकर नंबर कहां से लाई? एक मिनट हमरा पास चैनल का नंबर बा, अभी फोन करता नहीं। हेलो जी, हम बद्री प्रसाद बोलत नहीं। काहे रे केहू भी तोरे चैनल पे आके कुछ बोली तो ते करा के टेलीकास्ट कर देबे। हमार तलाक हो जाई तब बड़ा मुश्किल से हमरा एगो मेहरारू मिलल रहे। सर सिग्नल नालंदा जंगल से आ रहल बा। थैंक यू। फिर ऐसा मजाक मत करी है। कैसन क्लास लेनी हम? क्लास तो तोहर हमर माइली है। एगो बात कान खोल के सुन ला। तोहर जायदाद पे हमार हक बा। वो तो हम लेके रहा। ड्राइवर किक मारा, हमार मतलब गाड़ी निकाला। मार मोज होसी के सबसे ज्यादा तो टेंशन एकरे बा जो ड्राइवर साथे भाग जाओ। हमरा के माफ कर दा। हमरा से गलती हो गई, हमरा के जूता चप्पल से मारा, लेकिन जान से ना। तो हम तोहरा को पासवर्ड बता दे बतनी, तू गरीब किसानन के मदद करा। प्लीज ये गन हटा दा। छोड़ छोड़ साले छोड़। कैसे चले लाई? तोर फंडा हमरा कुछ समझ में ना आई। तोरा हाथ में गन रहेला तो ट्रिगर दबावेलिस, हमरा हाथ में गन रहेला तो पैर में गिर जालिस। है बच्चा के जान ले बता। ऐसे ही कुछ दिन बाचल बा। तोरा तो खाली पैसा चाहिए ना, हम तोरा पैसा और पासवर्ड दोनों देवता नहीं। हमारा मार के जेल में काहे जाइल चाहत रहा? कहना डाला बेटा, हमार पासवर्ड है एम। चुप बे, तू अपन जिंदगी के 60 साल बर्बाद कर देले। तोरा जैसन के मार के हम अपन हाथ गंदा ना कर। वैसे भी काम अपने आप होगी। टांग हटल दुर्घटना घटल। श्रीमान नारायण, हम तोहरा के पासवर्ड बता देनी ना। अब हमरा काहे मरे खातिर छोड़ा तोरा? अरे कहाँ मर गए सान? अरे जल्दी आओ बचाओ। मंत्री बद्री प्रसाद के फार्म हाउस में आज एगो बम ब्लास्ट भइल, जेमे कई लोगन के जान चल गई। यहाँ लोगन के लाश देख के केहू के भी दिल दहल सकेला। भूतपूर्व मंत्री बद्री प्रसाद जी नक्सलवादी द्वारा बिछावल गए लैंड माइन के शिकार भइले। श्रीमान पहले सिलेंडर के इस्तेमाल कैलास और अब यहाँ लैंड माइन्स के। अरे तनी तो शर्म करा। का करे तरा? आज बड़ा रोमांटिक बना तरा। हर चीज बोलल जरूरी बा, खुद भी समझल करा। बैठा। भानु तू बिल्कुल भी रोमांटिक नहीं खो यार। हमर दूध लालाटेन जरा के धरब रानी। तू एजा खाली किचन साफ करा,
बाहर के दुनिया में का हो रहा बा कुछ पता बा तो के? का तारा चैनल 6 आजकल खाना कम खाता रू कि कमरा कमर कैसे हो गए? का करत तू? शर्म नहीं खात तो के पराया मत के हाथ लगावे में? हाँ? तू कब आइलू? अभी ओके देख के तोहार बाल फिर से गीला हो गेल का? हाँ? हमरा लागल कि तू हो। ज्यादा स्मार्ट मत बना। ओकर पतली कमर पे हाथ घुमावत घुमावत बहुत रवि किशन बना तारा तू। हम सब जाना तानी। हमरा लागल कि तोहार कमर हो। कमर छोड़ो, ये तो पता ना कहाँ छूले बा। कहाँ यहाँ पर। हुआ पर? ये तू का कइला? अभी ना भानु। हाँ? एकर मतलब वो सच कहती है, तू ओइजा छूले रहा। हाँ, कुछ काम रहे से छूले रही। तू हमके धोखा देला। भानु ऐसा कुछ नहीं को दिन चिप खोजे खातिर अपन हाथ अब शर्मा का बड़ो, वो सोफा वाला बात भी तो एके बतावा ना। सोफा वाला कौन बात बा? बतावा हमके। बतावा ना कि रात भर हम तोरा साथे ही रोनी। अब हर बात हमसे बुलवाई बक्का। एके भी पूछो, एके भी बतावा। तोके पता रहा? हाँ पता बा। बतावा हमके ये ऐसन गुटर को कितना बार कइले रहा? सिर्फ एक बार केला। कब कइले रहा? वो दिन जब स्वप्नी का अपन चैन देले रहली। मतलब श्रीमान एक गर्ल चैन हमरा के गिफ्ट कइले। मर गई। तारा के तो हम ई कहां गायब हो गेलन? आवे त इनके बतावा तनी कुछ उम्र बनाई। देख अब बात यहाँ तक आ गेल बा तो सबको साफ साफ बतावा तनी। तू श्री खातिर पोस्टपेड बाड़ू, बिलिंग एड्रेस तो हर बा, हम प्रीपेड बानी, टेम्पररी एड्रेस। जब जरूरत पड़े तब इस्तेमाल कर लो। अरे जब तू आउट ऑफ कवरेज रहबू त ई एक्टिवेट हो जाइए। उहे तो। थैंक यू। देखा हमनी के सगाई हो चुकल बा। इट्स ओके, रहे के तो ओके तोहरे साथ बा। हम तो कबो कबो आई। मतलब हमरा लगे कहीं श्रीमान बा। हमरा लगे भी एक ही श्रीमान बा। और हम बर्फ डालब। देखा अपन बकवास मत करा। बकवास मत करा ना। तू हमार मगज खा रहल बाड़ू। तू अपन बकवास मत करा। ना छड़ब। सब कुछ जायज बा लव में और लड़ाई में। हेलो, शेखर फ्रॉम सीबीआई। कैन यू कम टू माय ऑफिस? ओके। हेलो, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग, बैठिए। मिस्टर श्रीमान, हम ये बात फोन पर ना कर सकत रहनी। ये बात बहुत जरूरी बा, ऐसे हम रहुआ के यहाँ बुलौनी। यस सर, आवत आनी। जस्ट गिव मी 5 मिनट्स। बिल्कुल। थैंक यू। गुड मॉर्निंग सर। बैठा। कहीं सर? मिस्टर शेखर ही का हो रहल बा? वो 3 में से बद्री प्रसाद ही मारल गए। केस तो उलझत जा रहल बा। हम उनके बचावे खातिर ही श्रीमन के यहाँ बुलौले बानी। श्रीमन के? यस सर। ये सब के मौत के पीछे श्रीमन के हाथ बा, लेकिन हमनी लगे सबूत नहीं खे। ऐसे होके समझावे खातिर हम ओके यहाँ बुलौले बानी। ठीक बा, जा। सॉरी, तो हर केस के बारे में कुछ जरूरी बात करे कर है। हाँ, हमार मतलब 5000 करोड़ स्कैम के बारे में। मिस्टर श्रीमन, 6 दोषियों में से 4 मारल गए। के मरले हो की उनके? हम यही सोच ले रहे, लेकिन जैसे हमरा सुराग मिली ना फौरन आपके बता दे। हेलो सर, प्रकाश रंजन के गोदाम में शॉर्ट सर्किट हो गई बा। कितना बजे? 10 मिनट पहले। आई वांट एग्जैक्ट टाइम। 11:20 सर। ओके। मिस्टर श्रीमन, एगो गुड न्यूज बा। प्रकाश रंजन मर गए। भला ही हमरा खातिर गुड न्यूज कैसे भइल? या आप खातिर बैड न्यूज बा? हमरा ऐसा लागल कि कम से कम 2 गो के जिंदा पकड़ ही ले, लेकिन वो हत्यारा आपके हाथ से वो मौका भी छीन लेलस। का हम जा सकीला? श्योर। थैंक यू। ये कोनो मामूली आदमी नहीं खे। पुलिस गोदाम में बैल दुर्घटना के जांच पड़ताल शुरू कर देले बा। कल रात गोडाउन में एक शॉर्ट सर्किट बहिल रहे, जेकरा वजह से यहाँ आग लग गई और सब कुछ जर के राख हो गई। गोडाउन के मालिक प्रकाश रंजन भी इस धमाके में मारल गईला। कई कोनो हादसा बा या केहू जानबूझ के कइले बा, ई पता लगावे खातिर जांच शुरू हो गइल बा। ये कैसे हो गए? प्रकाश रंजन और ओकर पत्नी शहर से भागे की फिराक में रहले। अचानक को कुछ जरूरी कागजात लेवे खातिर इस स्पिरिट गोदाम में आइले। शॉर्ट सर्किट की वजह से यहाँ पर धमाका हो गई। छुट्टी होखे की वजह से यहाँ वो दिन ज्यादा लोग काम न करते। प्रकाश रंजन के खबर का मिलल कि तू हमरा से पहले ही पहुंच गईला? मिस्टर शेखर, हम पिछला 5 महीना से छुट्टी पे रहे। आज ड्यूटी ज्वाइन करनी है, बाद में मिला था। ओके। हमार किस्मत में इहे लिखे रहे। हमनी के तो शहर से बाहर हमार गांव जात रहनी जा,
फिर वो अचानक कहे लगना कि हमके गोडाउन जाए के बा, कुछ जरूरी कागजात वहाँ छूट गइल बा, वही के लेवे खातिर वहाँ चल गई ना। शांत हो जाए, रोई मत। ये दुनिया में वो हमनी के अकेला छोड़ के चल गइल, अब हम केकरा सहारे जियब। आप रोवत नहीं ऐसे कि आपके पति दुनिया में ना रहे, लेकिन लाखों किसान आपके पति के कारनामा के वजह से रोवत रहे। आपके पति के पास जौन पासवर्ड रहे वो गरीबन के आंसू वही से थम सकेला। अगर आपके पासवर्ड पता होके तो प्लीज बता दी। हमके ई बारे में कुछ नहीं के पता। प्लीज हमरा सच बताई। हमके अपन पति के कसम, हमके सचमुच ई बारे में कुछ नहीं के पता भैया। आमतौर पर बेटा अपना बाप से धन संपत्ति मांगेलन, बाकी तू हमार सपना मंगले बाड़ा। आई एम प्राउड ऑफ यू माय सन। ओ घड़ी हमरा वजह से राउर जान गई, आज हमरा वजह से राउर सपना साकार ना हो सकल। बनारस के गोडाउन में आग लगला की वजह से कंपनी के मालिक प्रकाश रंजन मारल गेलन। वो स्वर्गीय भूतपूर्व मंत्री बद्री प्रसाद के साला रहलन। कहल जात बा कि वो कुछ जरूरी कागजात लेवे खातिर गोदाम में गहिल रहले और वो ब्लास्ट की चपेट में आ काम कर गइलन। गेल हर्षद भाई। ओकरा पासवर्ड चाहत रहे, वही पासवर्ड की वजह से अब उ दीवारन पर अपन सर फोड़ रहल होखी। तो ई दुनिया में ना रहले ही से तोहरा खिलाफ सब केस बंद हो जाई। ऐश कर भाई। ऐश कैसे करी भाई? उस श्रीमंत के ध्यान होते मन करल की चाकू घोप दी। वो हमार नाम और काम के मिट्टी में मिला दिलस। चैन ना मिले जब तक वो मरी ना। अब होकर झमेला में दोबारा झिन पड़ा। अपन बाप के सपना के पूरा करे खातिर वो बावला होके दर दर के ठोकर खा रहल होखी। ओकरा के भी ठिकाने लगा दिया जाए। एंजॉय न्यू लाइफ विद न्यू वाइफ। चियर्स। ऐश कैसे करी भाई? उस मन के ध्यान होते मन करल की चाकू घोप दी। वो हमार नाम और काम के मिट्टी में मिला दिलस। चैन ना मिले जब तक वो मरी ना। हेलो श्रीमान, तू एमएमएस तो देखल हो खब? तोहार खातिर एगो खुशखबरी बा। प्रकाश रंजन मरल नहीं खे। वो मलेशिया में हर्षद के घर में आराम से रह रहल बा। हम अभी तोहरा के वहाँ के पता भी चाहता नहीं। ऐश करा। ये का तू तो कुछ खइबे ना कैला, चिकन खा। अरे जीजा जी के भी खिलावा। मस्तान। हाँ भाई। तुरंत इंडिया के टिकट बुक कर। उस जाके मारे के बाद सिर्फ मारब ना, कुकुर के मौत मारब। तोरा के ही फोन करत रहनी। तोर मौत ही तोरा के जले के आइल बा। हमार जीजा जी के मरले बाड़े ना तू, अब तू मरबे। तू एजा पासवर्ड ले आइल बाड़े ना, अब एजा से जिंदा बच के ना जा पाइबे ते। तोरा के भी तोर बाप के पास पहुंचा दे। हम एकरा पे पासवर्ड लिख देले बानी, दम बात ले ले। तू यहाँ खाली एगो पासवर्ड लेवे के बात करत रे। भुला गेले हम 4 गो पासवर्ड हासिल करे खातिर तोर 4 गो साथी के का हालत कहनी। उनके पासवर्ड हम बतानी। 4KIN।
न जाने कितना खून कैले बनी हम, केहू के हिम्मत ना भइल हमसे पंगा लेवे के। अब तोर घर वालन के तो लाश भी ना मिली। आजो आजो, हमरा जिंदा रहते तोरा पासवर्ड ना मिली। अबे गधा, हमरा तोर पासवर्ड पता बा। ए अब ते हमर कोनो काम के निखिस। श्रीमान नारायण, बहुत ऐश हो गई। अब तोर बारी बा, अभी ते बाड़े कहाँ? वाह, ये पूछ के तोहार परिवार कहवा बा। हमार बेवकूफ दोस्त तोहरा के जानत ना रहनी, यही से वो तोहार हाथ से मारल गई। हम ऐसा गलती ना करब। शेर के शिकार करे खातिर बकरी के चारा बनावे के पड़ेला। तोहरा मारे खातिर तोहार परिवार के चारा बनाई। ऐश खत्म, स्ट्रगल शुरू। तोहार शहर में, तोहार इलाके में, तोहार पाप के फैक्ट्री में खड़ा बानी। आजा आजा। हम अपन काम कर देने। हर्षद राणा हमार परिवार के किडनैप कर लेगा। का? जल्दी से ओकर लोकेशन के पता लगावा। आजा आजा। तोहरा के यहाँ आवत देख ऐसा लागत बा जैसे 5000 करोड़ हमरा लगे चल के आ रहल बा। जल्दी से पासवर्ड बता के अपन परिवार के यहाँ से लेके चल जा। हमार परिवार कहाँ बा? हमरा अपन माई से बात करे के बा। आदमी चाहे कितनो ताकतवर काहे ना होके, जज्बात के आगे हमेशा घुटना टेक ही देला। ए, श्रीमान के माँ के फोन दा। बेटा माई तू बिल्कुल चिंता मत करिए, हम आ गए बनी माई। चाहे हमार जान काहे ना चल जाई बेटा, पर तू ओके पासवर्ड मत बताइया। वो पैसा किसानन के बा, उन्हीं के मिले के चाहिए। श्री लोग बम लगा के रखले बड़े हिया। जे हम यहाँ नंबर डायल कैनी तो हुआ बम ब्लास्ट हो जाई, तोहार परिवार के टुकड़ा टुकड़ा हो जाई। ई बताए मुश्किल हो जाई कि माँ के बा और बीवी के। पासवर्ड टाइप करा। पासवर्ड बा आई। चौथा अक्षर तो हार है, टाइप करा। अब तो हर बारी जल्दी से टाइप करा। आखिरी लेटर टाइप करके अपन परिवार के बचा ला। सॉरी ब्रदर, जब तक अमाउंट ट्रांसफर नहीं हो जा तब तक तो हर परिवार आजाद नहीं हो सकत। जब तक हम यहाँ से निकल नहीं जात हमारा आदमी तो हर सेवा करी।
ई का अकाउंट काहे ना खुलल? अबे हर्षद राणा झंडू, आखिरी 2 अक्षर हम गलत टाइप के नहीं है, लेकिन अब हमरा तो हर पासवर्ड पता चल गई। तू हमार संग होशियारी कर रहल बा? तोहार परिवार के जिंदा ना छोड़ब, फिर झक मार के पासवर्ड बतावे के ही पड़ी। नंबर पे फोन करके एक सब परिवार के उड़ा दा। फोन लगा। तोहार फैमिली गाइल। जाने जाने में तोहनी से जोन पासवर्ड क्रिएट भेल रहे ऊ रहे 4 किसान, जय किसान, अवर किसान। टकला 0 वाट के बल्ब पे उंगली चल जाए त लागेला के चूटी कटलस, 60 वाट के बॉल पे उंगली चल जाए त लागेला के बिच्छू डंक मारलस, लेकिन गलती से ट्रांसफार्मर में हाथ चल जाए इंसान पल भर में राख हो जाला। सर, ये हमनी के सामने गुनाह कैले बने, इनके गिरफ्तार करी। ओकरा खातिर सबूत के जरूरत पड़ी। का यहाँ मौजूद एक भी इंसान गवाही दी? सुनी का भेल रहे यहाँ? ई ट्रांसफार्मर के छू ले ले और जल के खाक हो गए। लेकिन ये गलत बा सर। हम भी सबसे सहमत बानी। मिस्टर श्रीमान नारायण, जय किसान ट्रस्ट खातिर आपन तरफ से हम 25,000 रुपया के चेक भेजवाओ तानी। थैंक यू सर। मोस्ट वेलकम। वैसे मिस्टर श्रीमान, ई कातिल बहुत ही चालाक बा। पहले सिलेंडर के इस्तेमाल केलस, फिर लैंड माइन के, और अब ट्रांसफार्मर के। वाकई बड़ा दिमाग लगौलस। बाय द वे, अगर तोहरा के ओकरा बारे में पता चल गई तो हमरा के इन्फॉर्म करबा ना प्लीज। श्योर। थैंक यू एंड गुड लक। माही भाई और बहनों, जय किसान के बीच दुनिया के कोनो ताकत ना आ सकेला। कल से अपन काम शुरू कर देव जा, और फिर कल से हर किसान हर रोज दिवाली मनाई।